وَإِذِ اسْتَسْقَىٰ مُوسَىٰ لِقَوْمِهِ فَقُلْنَا اضْرِب بِّعَصَاكَ الْحَجَرَ فَانفَجَرَتْ مِنْهُ 12 عَيْنًا قَدْ عَلِمَ كُلُّ أُنَاسٍ بِمَشْرَبِهِمْ كُلُوا وَاشْرَبُوا مِن رِّزْقِ اللَّهِ وَلَا تَعْثَوْا فِي الْأَرْضِ مُفْسِدِينَ وَإِذْ قُلْتُمْ يَا مُوسَىٰ لَن نَّصْبِرَ عَلَىٰ طَعَامٍ وَاحِدٍ فَادْعُ لَنَا رَبَّكَ يُخْرِجْ لَنَا مِمَّا تُنبِتُ الْأَرْضُ مِن بَقْلِهَا وَكِثَّائِهَا وَفُومِهَا وَعَدَسِهَا وَبَصَلِهَا قَالَ أَتَسْتَبْدِلُونَ الَّذِي هُوَ أَدْنَىٰ بِالَّذِي هُوَ خَيْرٌ اهْبِطُوا مِصْرًا فَإِنَّ لَكُم مَّا سَأَلْتُمْ وَضُرِبَتْ عَلَيْهِمُ الذِّلَّةُ وَالْمَسْكَنَةُ وَبَاءُوا بِغَضَبٍ مِّنَ اللَّهِ ذَلِكَ بِأَنَّهُمْ كَانُوا يَكْفُرُونَ بِآيَاتِ اللَّهِ وَيَقْتُلُونَ النَّبِيِّينَ بِغَيْرِ حَقٍّ ذَلِكَ بِمَا عَصَوا وَكَانُوا يَعْتَدُونَ صدق اللہ العظیم. صدق اللہ العظیم. سبحان اللہ. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. شروع اللہ جے نالے ساں ہن پاک پروردگار جے نالے ساں جیکو گھणو مہربان ऐं نہایت رحم فرمائण وارو आहे. मूंखे ॾिसण तमाम नाज़रीन खे हिते मौजूद तमाम हाज़रीन खे मैं विश कुरैशी तरफ़ां अस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाह हिकु ॿियो रमज़ान मुबारक जो रोज़ो तव्हांजो ऐं मुंहिंजो अल्हम्दुलिल्लाह गॾु गुज़री रहियो आहे. 13 रमज़ान मुबारक जे आख़िरी लम्हात में हिन महीने जे 13 तारीख़ जे 13 रोज़ो उन जे आख़िरी लम्हात में तव्हां ऐं असां अल्हम्दुलिल्लाह शामिल आहियूं. 13 रमज़ान मुबारक जॾहिं ॻाल्हि थिए थी 13th ऑफ रमज़ान हिकु ॾाढो ख़ुशी जो ॾींहुं आहे, मुक़दस ॾींहुं आहे. कीअं? छो त हिन ॾींहुं ही उहो ई ॾींहुं आहे जंहिं तारीख़ जंहिं ॾींहं ते बैतुल मुक़दस फ़तह थियो. अल्हम्दुलिल्लाह. ऐं छा ई ख़ूबसूरत फ़तह हुई, छा ई ख़ूबसूरत फ़तह हुई जंहिंमें का जंग न हुई ऐं चाबियूं ख़लीफ़ा खे हथ में ॾिनियूं वयूं. छा ई ख़ूबसूरत फ़तह हुई इहा. ज़ाहिर अरीब करीब में त जंगूं थियूं पे, पर वरी जॾहिं ऐन उन शहर जी ॻाल्हि थी, ऐन बैतुल मुक़दस जी ॻाल्हि थी ऐं जॾहिं ख़बर पई त इस्लाम छो त उन वक़्तु जेको दौरे वक़्तु हो उहो वक़्तु जे हस्ती जो हो, उन जे लाइ त इस्लाम उन्हनि जे क़बूल करण खां पहिरीं बि ॾाढो मशहूरु हो. त पाण ॾाढा ताक़तवर, पाण जी आवाज़ ॾाढी ताक़तवर, पाण ॾिसण में रिवायतूं ॿुधाइनि थियूं हैवी बिल्ड जीअं माण्हू हूंदा आहिनि, पाण ईअं हुआ, पाण जी आवाज़ खां माण्हू डिॼी वेंदा हुआ, पाण इहा शख़्सियत हुआ. ऐं उन्हनि जे दौरे हुकूमत में बैतुल मुक़दस फ़तह थी रहियो आहे. मां ॻाल्हि करे रही आहियां हज़रत उमर फ़ारूक रज़ियल्लाहु ताला अन्हा जी. पाण जे लाइ खोड़ कुझु मशहूरु आहे. पाण जे इंसाफ़ जूं ॻाल्हियूं, पाण जे हक़ जूं ॻाल्हियूं, पाण जे दौरे हुकूमत जूं ॻाल्हियूं जेके इंशाअल्लाह पंहिंजे ट्रांसमिशन में बि ज़िक्र कंदासीं. बैतुल मुक़दस जो वाक़ियो
उहो वाक़ियो जंहिंमें जेको शायदि दुनिया में न पहिरीं थियो हो न हाणे थींदो, त पाण ख़लीफ़ा आहिनि, पाण वटि मालो दौलत आहे, पाण ख़बर न आहे सवनि जे तादाद में लिस्ट अचे थी त जंगूं विढ़नि, ख़बर न आहे केतिरियूं जॻहियूं फ़तह कयनि पाण, उहे अची रहिया आहिनि। हिकु पाण आहिनि, हिकु उठ आहे, हिकु मुलाज़िम आहे। बारी बारी ते इहे पहिरीं बि तौर तरीक़ा असांखे ॾेखारिया विया आहिनि, सेखारिया विया आहिनि। पाण आहिनि, पाण जा मुलाज़िम आहिनि ऐं उहो उठ आहे। सो बारी बारी लॻे थी त हेतिरी देरि में तूं वेहंदे, हेतिरी देरि में मां वेहंदुसि। इहे उन वक़्त जा ख़लीफ़ा अची रहिया आहिनि, जेके हुकुमरानी करे रहिया आहिनि उहे अची रहिया आहिनि। उहे पंहिंजे मुलाज़िम खे चवनि था त केॾी महिल तूं वेहंदे उठ त केॾी महिल मां वेंदुसि, ताकी नाइंसाफ़ी न थिए। ऐं जेॾी महिल वक़्तु अचे थो उन शहर में दाख़िला जो, जेॾी महिल उन शहर जे दाख़िला जो वक़्तु अचे थो त छा मंज़र माण्हू ॾिसनि था, उते जेके पादरी मौजूदु हुआ उहे बि छा मंज़र ॾिसी रहिया आहिनि। त उठ ते सवार मुलाज़िम आहे ऐं हीअ जेके ख़लीफ़ा आहिनि, हीअ जेके हुकुमरान आहिनि, हीअ जिन खे तमामु मुस्लिम उम्मा फॉलो करे रही आहे उन टाइम ते, पाण उठ खे रस्सी मां वठी पैदल अची रहिया आहिनि। छो त वारी हुननि जी हुई। ऐं इहो तमामु वाक़ियो पादरियुनि जे बुक में लिखियलु आहे। हू इहो मंज़र ॾिसनि था ऐं उन्हनि खे सम्झ में अची थो वञे त चाबी बैतुल मुक़द्दस जी हिननि खे ई ॾियणी आहे ऐं उहा मिले थी, सुभान अल्लाह। ऐं उन खां पोइ हिकु नमाज़ जो बि वाक़ियो मैंशन थियलु आहे त जॾहिं अज़ान जो टाइम थियो, जॾहिं नमाज़ जो टाइम थियो त पाण खे त छो त फ़तह त थी वई हुई न, मिली वई हुई, किथे बि चाहे न नमाज़ पढ़णु, पर उन्हनि जी इबादत गाह खे उन्हनि डिस्टर्ब न कयो, बल्कि पंहिंजी जॻह ॿी ठाही ऐं उते पाण नमाज़ पढ़नि। ही उहा निशानदेही आहे असांजे लाइ, तव्हांजे मुंहिंजे लाइ, त जेके जेके ॿिया मज़हब इबादत कनि था उन्हनि जी इबादत खे डिस्टर्ब न कयो, उन्हनि जी इबादत गाह खे डिस्टर्ब न कयो, चाहे उहे तव्हांजे हुकुमरानी जे अंडर ई छो नथा अचनि। हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन जे इस्लाम क़बूल करण जो वाक़ियो बि ॾाढो ख़ूबु आहे, ॾाढो प्यारो आहे। अक्सर तव्हां ॿुधियो हूंदो पर बार बार उनखे रिपीट करण जी दिलि चवंदी आहे। वाक़ियो ई एतिरो ख़ूबसूरत आहे। हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु उहे हस्ती आहिनि जिन खे रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआउनि सां घुरियो आहे, सुभान अल्लाह। पाण दुआऊं कयूं ख़ुदा ताला खां त हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु खे इस्लाम में शामिल कयो। सो पाण हिकु ईअं वाक़ियो जेको लिखियलु आहे रिवायतुनि में, त पाण गुज़री रहिया आहिनि, भेण जो आवाज़ु ॿुधनि था त हू कुझु तिलावत करे रही, कुझु पढ़ी रही आहे। पाण वञनि था पंहिंजी भेण खे फ़रमाइनि था त हीअ छा पढ़ी रही आहिनि। पाण जी भेण फ़रमाए थी त तव्हां अचो, वज़ू कयो ऐं अची तिलावत कयो। पाण जॾहिं पढ़णु शुरू कनि था त क़ुरान पाक जंहिंजो हर लफ़्ज़ बेशक त हक़ आहे, अल्लाह जो कलाम आहे, हिकमत वारो आहे, पंहिंजो दिलि मोम थी वञे थो, अखियुनि मां अश्क जारी थियनि था ऐं पाण उथनि था, रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि तशरीफ़ खणी वञनि था ऐं इस्लाम क़बूल कनि था। ऐं छा ई ख़ूबसूरत वक़्तु आहे त पाण 40 उहे शख़्स हुआ जिन इस्लाम क़बूल कयो। 40 जो नंबर हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु जे अचण खां पोइ इस्लाम जो क़बूल थियो। हाणे उहे 40 मुसलमान हुआ जिन इस्लाम खे क़बूल कयो उन वक़्तु, जे हिसाब सां रिवायत ॿुधाए थी। ऐं पाण उन खां पहिरीं हज़रत उमर फारूक उहे हस्ती आहिनि जिन खां पहिरीं इबादतूं बंदि कमरनि में कयूं वेंदियूं हुयूं, लिकियल कयूं हूंदियूं हुयूं। ज़ाहिर कुफ़ार हुआ, डिफरेंट, इस्लाम जो इब्तिदाई दौरु बिल्कुलु आसान न हो, डिफरेंट शयूं हुयूं, त लिकाए इबादतूं कयूं वेंदियूं। पाण जे अचण खां पोइ पाण चयनि त असां जॾहिं हक़ ते आहियूं, असांजी इबादत अगरि सची आहे, अल्लाह जो कलाम सचो आहे, पोइ असां लिकी छो इबादत कयूं। ऐं उहो वक़्तु आहे ऐं हीअ वक़्तु आहे अल्हम्दुलिल्लाह मुसलमान खुले आम अल्हम्दुलिल्लाह इबादतूं करे रहिया आहिनि। पाण जे दौरे हुकूमत जी जॾहिं ॻाल्हि कजे थी त नज़र अचे थो इंसाफ़ पसंदी, बल्कि पाण जे लाइ रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फ़रमान आहे त हज़रत उमर जॾहिं ॻाल्हाईंदा आहिनि त उहे सिर्फ़ु हक़ ॻाल्हाईंदा आहिनि।
पाण जे लाइ रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहे अल्फाज़ फरमाया. इहो बि किथे रिवायतुनि में लिखियलु आहे त जिथां हज़रत उमर रज़ी ताला अन्हा पाण गुज़री वञनि उहो रस्तो शैतान छॾे ॾींदो आहे. पाण अहिड़ा शख़्सियत पाण जे दौरे हुकूमत में अॼोको जेको सिस्टम हले पियो, अॼु जॾहिं मां ॾिसां थी पाण जो उहो दौरे ख़िलाफ़त हो, दौरे हुकूमत हो, जंहिंमें अॼु जेके तव्हां आर्म फोर्सिस ॾिसो था, पुलिस ॾिसो था, फ़ौजी ॾिसो था. हिकु दिलचस्प वाक़ियो जल्दी अॻियां ट्रांसमिशन खे वधाईंदे त हिकु औरत जेका आहे उहा किथे को रोइण जे हालत में हुई त पाण फ़रमाइनि था त छा माजरो आहे. पुछनि था माण्हुनि खां, ख़बर इहा पए थी त पाण जा जेके हस्बैंड आहिनि उहे फ़ौज में आहिनि त उन्हनि जा ॿार ऐं उहे पाण उन्हनि खे इंतज़ारु उन्हनि जो करे रहियूं आहिनि. त पोइ इहो क़ाइमु थियो त 3 महीननि जी, अॼु बि ॾिसो जॾहिं आर्म फोर्सिस में हिकु लिमिट आहे त 3 खां 4 महीननि ताईं तव्हां सर्विस करे रहिया आहियो ऐं उन खां पोइ तव्हांखे ऑफ खपंदो ई खपंदो, चाहे तव्हां चाहियो या न चाहियो, पर तव्हांखे छुट्टी करणी आहे. सो इहो जेको सिस्टम स्टार्ट थियो इहो हज़रत उमर फारूक रज़ी ताला अन्हा जे दौर में स्टार्ट थियो. पुलिस जो जेको सिस्टम आहे उहो उन्हनि जे दौर में स्टार्ट थियो. अज़ान जेका हिन वक़्तु असां लाउड स्पीकर ते ॿुधी रहिया आहियूं इहो हज़रत उमर फारूक रज़ी ताला अन्हा जे दौर में स्टार्ट थियो. हिन वक़्तु काफ़ियुनि जॻहियुनि ते कंहिंखे असां पेंशन जे नाले सां चयूं था, कंहिंखे वज़ीफ़े जे नाले सां ॻाल्हाए रहिया आहियूं, उहो हज़रत उमर फारूक जे दौर में स्टार्ट थियो. ऐं अहिड़ियूं खोड़ सारियूं शयूं जेके अॼु पनाहगाह जो सिस्टम, केरु न बुखियो सुम्हंदो, इन जो सिस्टम, इहो तमामु शयूं हज़रत उमर फारूक रज़ी ताला अन्हा जे दौर में स्टार्ट थियूं जेके अॼु ताईं बि मौजूदु आहिनि ऐं अॼु ताईं बि असां उन्हनि रूल्स खे अल्हम्दुलिल्लाह फॉलो करे अॻियां वधी रहिया आहियूं. सो ट्रांसमिशन खे अॻियां वधायूं था. इंशाअल्लाह हज़रत उमर फारूक रज़ी ताला अन्हा जो ज़िक्र ख़ैर अॼु पंहिंजी ट्रांसमिशन में रखंदासीं. उन्हनि जी ज़िंदगी मुबारका मां खोड़ कुझु सिखण जी कोशिशि कंदासीं ऐं उन्हनि जे ज़िक्र सां ख़ैर जी बरकत सां अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे दिलनि में, हिन ट्रांसमिशन में, पंहिंजे घरनि में इंशाअल्लाह बरकत माणींदासीं. ट्रांसमिशन खे अॻियां वधाईंदे ट्रांसमिशन में जंहिं आवाज़ सां ट्रांसमिशन जो आगाज़ थियो उन में आवाज़ हो तिलावत क़ुरान पाक सां स्टार्ट थियो. उन में आवाज़ हो हाफ़िज़ मोहम्मद बिलावल सुल्तान मुग़ल साहिब जो. उन्हनि जी आवाज़ सां ट्रांसमिशन जो हर रोज़ु अल्हम्दुलिल्लाह आगाज़ थींदो आहे. गॾोगॾु करशी जामे शरी जो ज़िक्र कंदा हलूं. करशी जामे शरी जेको लाइफ लाइट रिफ्रेशिंग आहे, रौनक़े रमज़ान जूं रौनक़ूं वधाए रहियो आहे. करशी जामे शरी जेको ॿारनि जे लाइ ऐं बुज़ुर्गनि जे लाइ मुफ़ीद आहे, बिकॉज़ करशी जामे शरी ख़ालिस आहे. करशी जामे शरी जो चवणु आहे त बांटने से बढ़ता है, विराइण सां वधंदो आहे. अॻियां वधंदे ट्रांसमिशन जो हिकु ॿियो हिसो सलाम रमज़ान जो किचन, उन जी तरफ़ वधी रही आहियां. सलाम रमज़ान जे किचन में असां सां गॾु शेफ़ फैसल हमेशह असांखे डिफरेंट शयूं सेखारींदा आहिनि. अस्सलाम वालेकुम फैसल, छा हाल आहे? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? कीअं गुज़री रहियो आहे अॼु को रोज़ो? अॼु बि सुठो, अॼु थोरो फील थिए पियो. अॼु फील थिए पियो, 13 रोज़ो थी वियो. असां ऑलमोस्ट मिड ऑफ रमज़ान में अची बीठा आहियूं. कंटिन्यू हलूं पिया. हा, अॼु मूंखे फील थिए पियो थोरो. मां कॾहिं सोचींदी आहियां त जेके माण्हू हूअं रेगुलर जॉब्स कंदा आहिनि, जेके ट्रांसमिशन असां वांगुरु न कंदा आहिनि, जेके रेगुलर जॉब्स कंदा आहिनि, उन्हनि खे त वरी बि सैटरडे संडे ऑफ मिलंदो आहे. अच्छा, ॿी ॻाल्हि इहा आहे की जॉब कंदा आहिनि त हू पंहिंजो कमु कंदा, असां नॉन स्टॉप जेको ॻाल्हाईंदा आहियूं न, यस पूरो जेतिरे देरि लाइव हूंदा आहियूं कंटिन्यू ॻाल्हाइणो पए थो त हुन में वधीक फील थिए थो. बिल्कुलु तव्हांखे उहा एनर्जी खपे. बिल्कुलु सही था चओ तव्हां. छा ठही रहियो आहे अॼु असांजे किचन में? अॼु असां ठाहियूं पिया हिते सहरी जे हिसाब सां अंडा टमाटर ऐं हिकु ठाहियूं पिया रबड़ी वाला दूध, यानी रबड़ी खीर. हा, ही खीर रबड़ी वारो खीर. हा, ॾाढो मज़ेदार. हा, रबड़ी वारो खीर डिफरेंट आहे, मज़ेदार आहे. बेसिकली इहो लिक्विड शइ आहे. ऐं हीअ असां ठाहींदासीं करशी जामी शीरी सां गॾु. ठीकु आहे. शरबत टाइप जो ई हूंदो. हा, बसि हिनखे तव्हां ग्लास में विझी सॼो प्रोसेस ॿुधाईंदुमि कीअं ठहंदो. रबड़ी वारो खीर. त हिते असां ठाहींदासीं सभिनी खां पहिरीं अंडा टमाटर, जेको असां ठाहींदासीं तलो कुकिंग ऑयल में. तलो कुकिंग ऑयल जी रेसिपी ठही रही आहे. तलो कुकिंग ऑयल जी विटामिन ए डी का भरपूर आहे, लो कोलेस्ट्रॉल आहे, ओमेगा 3 ऐं 6 मौजूदु आहे. हिन जी पैकिंग आहे 1 लीटर, 3 लीटर, 5 लीटर, 10 पैक में पाउचिस पे बि मिले पई. त हिते असां खणंदासीं 6 खाइण जा चमचा कुकिंग ऑयल. 6 खाइण जा चमचा. सही आहे. 2 अंडनि जो ठाहियूं पिया 2 माण्हुनि जे लाइ. सही. ठीकु आहे न.
तलो कुकिंग ऑयल 6 खाइण जा चमचा। जीअं ऑयल हिते गरम थींदो हिन में सभिनी खां पहिरीं असां विझंदासीं टमाटर। हिन में असां वॾा टमाटर आहिनि त 3, अगरि नंढा आहिनि त 4 खां 5, 4 विझी छॾिजो या 5। ओके, टमाटर खे असां हिते अंडनि जी रेसिपी आहे कि अंडनि जी टमाटर जी रेसिपी रेसिपी आहे। आहे? अंडा टमाटर, अंडनि जी रेसिपी आहे। अंडा टमाटर हिन में अंडो प्रियोरिटी कंहिंखे मिलियल आहे? ॿिन्हिनि खे, इज़त कंहिंखे वधीक मिले ॿिन्हिनि पई? खे न हुन खे Because घटि equally न। मुंहिंजे ख़्याल में क्वांटिटी आहे न। हा बिल्कुलु इक्वल क्वांटिटी। अच्छा हिन में असां सावा मिर्च बि विझंदासीं। ही ऑप्शनल आहिनि, काफ़ी माण्हू न खाईंदा आहिनि सहरी में सावा मिर्च, काफ़ी माण्हू खाईंदा हा, आहिनि। त पोइ तव्हां हिनखे मिस करे सघो था। ठीकु आहे। हे 2 सावा मिर्च हिन में हलिया वेंदा ऐं हिनखे सॉफ्ट कंदासीं हल्को सो। टमाटर जॾहिं नरम थियणु लॻंदो त पोइ हिन में असां मसाला विझंदासीं, जंहिंमें लूणु हस्बे ज़रूरत अधु चांहि जो चमिचो या हुन खां घटि, अधु चांहि जो चमिचो ॻाढ़े मिर्चनि जो पाउडर, अधु चांहि जो चमिचो कारे मिर्चनि जो पाउडर, अधु चांहि जो चमिचो कुटियल ॻाढ़ा मिर्च, अधु चांहि जो चमिचो हैड। हे 5 शयूं हिन में हली वेंदियूं। सही आहे। अच्छा अंडे में हेड फर्स्ट टाइम मां ॿुधी आहे। हा हेड हूअ बि खाइणु टमाटर खपे। गॾु आहिनि सो यस। हा ठीकु आहे। हल्दी हूअं बि बाक़ी सही था चओ त हा हल्दी ॾाढा लाइ हिनजा बेनिफिट्स आहिनि हल्दी जा, खाइणु खपे। बिल्कुलु। ऐं लहसुन अदरक उनजे लाइ बि चवंदा आहिनि त तव्हांजी डेली रूटीन में हुजणु ज़रूरी आहे। अच्छा हिनखे सॉफ्ट थियणु ॾींदासीं थोरी देरि, जेसिताईं सॉफ्ट थींदो तेसिताईं असां ठाहींदासीं ड्रिंक, जेका असां ठाहींदासीं करशी जामी श्री जे हे फालूदा शरबत। ओके ठीकु आहे। ठीकु आहे। हिन जे लाइ असांखे हिकिड़ो वॾो स्पून खपे, ठीकु आहे। थधो खीरु 3 गिलास जेतिरो, 4 गिलास डिपेंड करे थो तव्हां जेतिरो। हे 2 गिलास आहे थधो खीरु। ठीकु आहे। हे ड्रिंक बोल में ठही जी हा। आहे। हिन में असां विझंदासीं पीठल खंडु, खंड खे ग्राइंड करे विझंदो 3 खां 4 टेबल स्पून, छाकाणि त जामे शीरी बि वेंदो त वधीक मिठो न थी वञे, त हिन करे हिन में खंड खे पीसे मिलाई छॾिजो। ठीकु आहे। पीसियल खंडु विझंदासीं ऐं हुन खां पोइ हिन में तुख बलंगो, हे पिसाए कोन रखियो आहे, तुख बलंगो हिन में विझंदासीं 2 खाइण जा चमचा। थोरी देरि में पाणी सौगे थी वेंदो हिन अंदरि। सही। तुख बलंगो 2 खाइण जा चमचा ऐं हे आहे केवड़ा वाटर। केवड़ा वाटर न त अर्के गुलाब विझी छॾियो 1 खाइण जो चमचो। ठीकु आहे। अच्छा तुख में लॻे की पहिरीं जेको डिप करे रखंदा आहियूं उन सां ई हींअर बि ज़ाहिर आहे शरबत लास्ट मिनट ते त कोन ठहंदो आहे न। का बि तव्हां ड्रिंक ठाहींदा आहियो उहो कलाक 2 पहिरीं करे तव्हां फ्रिज में रखी छॾींदा आहियो, त मुंहिंजे ख़्याल में ईअं बि यूज़ थी वेंदो। हा 10 मिंटनि में ई बिल्कुलु हिन में सॉफ्ट थी वेंदो आहे। सही आहे। ठीकु आहे। हे विझण खां पोइ हीअ आहिनि कलर सयूं। कलर सवयूं मिलंदियूं आहिनि, फालूदा सवयूं बि जंहिंखे चइबो आहे। हे 1/2 कप जेतिरी असां हिन में विझंदासीं बॉयल थियल फालूदा सयूं, बॉयल थियल हिन जे अंदरि वेंदियूं 1/2 कप। डिफरेंशिएट ठही रही आहे। मज़ेदार ठहंदो आहे। 1/2 कप हे विझंदासीं। पिस्ता बादाम 1 टेबल स्पून चॉप थियल विझी छॾिजो। थोरो पाउडर बि आहे मोट पिस्तनि जो, त हे बि मिलाई था छॾूं हिन जे अंदरि। ठीकु आहे। ज़बरदस्त। हे थी वियो। हे ड्रिंक असांजी ज़बरदस्त तयारु थींदी। फ्लेवर्ड मुंहिंजे ख़्याल में ड्रिंक ॾाढी ज़बरदस्त। ऐं हिन में तव्हां आइस क्यूब्स या बर्फ़ जेको आहे क्रश करे हिन जे अंदरि विझंदो। ऐं हाणे लास्ट में असां हिन में विझंदासीं जामे शीरी। ओके। करशी जामे श्री असां घणो विझी रहिया आहियूं? 4 टेबल स्पून। 4 टेबल स्पून। ऐं हे असां 2 कप ठाहे रहिया आहियूं। 2 कप 2 गिलास। 2 गिलास। ओके। बिल्कुलु जीअं फालूदे जो फ्लेवर ईंदो तव्हांखे। ऐं अगरि तव्हां चाहियो त हिन में आइसक्रीम बि मिलाई सघो था लास्ट में बिल्कुलु अची न। हे सॼो फ्लेवर तयारु थी वियो। ग्लास में तव्हां आइसक्रीम जो स्कूप विझी सॼो 1/2 गिलास जेतिरो या उनखां थोरो घटि, ऐं मथां खां ही ड्रिंक विझी छॾियो त ही ज़बरदस्त आइसक्रीम, या हिन जे अंदरि बि मिक्स करे खाई सघो था। ओके। ऐं फ्रेश क्रीम बि अगरि विझणु चाहियो त 2 टेबल स्पून फ्रेश क्रीम बि जेतिरो तव्हां थिक पसंदि कयो था। अगरि न, अगरि तव्हां वधीक सिहत कॉन्शियस आहियो असां वांगुरु, त पोइ दिस इज़ इनफ फॉर यू। हे बिल्कुलु हाणे के हल्की आंच कंदासीं। ठीकु आहे। हे मसालो हिन जो तयारु थी वियो आहे। ऐं जॾहिं हिन जो मसालो तयारु थी वेंदो हिनखे सॉफ्ट कंदासीं बिल्कुलु ई जॾहिं फ्राई टमाटर। टमाटरनि जी ख़ुशबू की मसालनि जी? टमाटर जी न हिकदमि सां हिकु ज़बरदस्त सी स्ट्रॉन्ग ख़ुशबू आई आहे हिन वक़्तु। बिल्कुलु ही सॉफ्ट थी विया टमाटर। हाणे छा कंदासीं, अंडा जेके आहिनि न, मां 2 विझां पियो, तव्हां 3 बि विझी सघो था हिन जे अंदरि मथां डायरेक्ट। नो बीट न, हिन तरीक़े सां छॾिणो आहे हिनखे। ओके। हल्की बाहि ते 5 मिंट हिन अंडनि खे तव्हां छॾंदो। जेतिरो स्पेस आहे, अगरि तव्हां 3 विझणु चाहियो था त 3 बि विझी सघो था। तो ही को हाफ फ्राई टाइप का शीट है? हाँ जी हाँ। ओह कॉल बटू था। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। फैसल भाई कैसे हैं? बिल्कुल ठीक ठाक। आज क्या कोई मेहमान आए हैं आपके साथ? नहीं नहीं, हमारी होस्ट है, अब मैं मेहमान हूँ इनके किचन में। अच्छा। बहना पूरा शो नहीं देख रही हैं आप? नहीं बेटा, हमारी तरफ औरंगी में लाइट नहीं, हमारी तरफ औरंगी में इस वक्त लाइट नहीं होती बेटा। आपकी शिकायत दर्ज कर ली है हमने, आप फिक्र ना करें, कल से लाइव आएगा आपके पास इंशाल्लाह। तो आज क्या डिश बना रहे हैं आप लोग? असल में क्या है कि ये जो इफ्तार विद फैसल है ना, वो प्रोग्राम तो खत्म हो चुका है। ये रमजान ट्रांसमिशन जारी होती है लाइव सलाम रमजान, तो इसमें भी किचन है, ये सलाम रमजान की होस्ट हैं।
बना क्या रहे हैं आप? सॉरी, हम बना रहे हैं अंडा टमाटर। अंडा टमाटर बना रहे हैं। सुबह आपकी सहरी की तैयारी करने लगे हम। अच्छा तो मानूर ये पूछना था क्या ये रिपीट आता है? क्या है? रात ये शो रिपीट आपके शो रिपीट में होता है? रात को 2 बजे रिपीट आएगा ये बिल्कुल वाला। रिपीट होगा, आप आराम से उसको देख सकती हैं। इसके अलावा यूट्यूब पे भी अपलोडिंग होती है हमारी, तो आप आराम से देख सकती हैं। किस नाम से होता है बेटा यूट्यूब पे? सलाम रमजान। ठीक है फैसल भाई, सलाम। ठीक है थैंक यू ठीक है, फैसल भाई, बहुत शुक्रिया कॉल करने का। अल्लाह हाफिज़। और मोहतरमा ने हमें अपना नाम नहीं बताया, but it's शबाना okay. हनीफ, शबाना हनीफ। शबाना हाँ, हनीफ ये नालो, कॉलर है ठीक हमारी। है। असांजी दुनिया अॼु साइलेंट आहे, असांखे कुझु न आहे ख़बर ज़िंदगी में छा पियो थिए, असां छा कयूं, असांजी दुनिया साइलेंट लॻी पई आहे फैसल। अच्छा हे असांजी ड्राइंग तैयार थी, इनखे मिक्स करे इनखे कटंदासीं ग्लास में। ऐं हिन में बर्फ़ ज़रूरु विझिजो, बर्फ़ जा क्यूब्स विझंदो न बिल्कुलु थधो करे हिनखे जॾहिं तव्हां पीअंदो पोइ तव्हांखे मज़ेदार ही ड्रिंक लॻंदी, जीअं फालूदो शरबत हूंदो आहे न हुन टाइप जो। हाँ, अदरवाइज़ तव्हां हिन में बर्फ़ विझो या पोइ थधो मूं या वारी करी, टेक्निक हाँ। इस्तेमालु करे 2-3 कलाक पहिरीं ठाहे मंझंदि सुकून जो सां ठाहे रखी छॾो। यस, ऐं सहरी में बि तव्हां ही पी सघो था, कुझु खाइण जो दिलि न पियो करे तव्हां त ही वारी माण्हू ड्रिंक। सहरी में यस। अॼुकल्ह हूअं बि ट्रेंड इहो घणो स्टार्ट थी वियो आहे, माण्हू जेके आहिनि लेट डिनर था कनि एंड देन सहरी में मिल्क शेक या कुझु मिल्क ऐं खजूर जेका चयो वेंदो आहे त इलाही हेल्दी बि आहे, सो खजूर ऐं मिल्क बि माण्हू सहरी में इस्तेमालु कनि था। अॼुकल्ह इहो हूअं ई ट्रेंड आहे। अच्छा, सो असांजी ॿी रेसिपी बि रेडी थी चुकी आहे। जी ॿी बि रेडी थी चुकी आहे। ठीकु आहे, इनखे थोरो बस क्लियर करे था छॾूं ऐं हाणे इनखे कढी वठंदासीं। हीअ ॾिसो पिया हिन तरीक़े सां ठहंदो हुई। ओके, सो इन तरीक़े आई थॉट को मिक्सिंग थींदी को न मिक्सिंग हिनजी कोन थींदी, बिल्कुलु हिन तरीक़े सां ई ठहंदो। बसि हिनखे कढंदासीं त अंडा टुटी पिया त तव्हांजी क़िस्मत आहे, न टुटनि त तॾहिं बि तव्हांजी क़िस्मत। हा न अंडा घोटाला नहीं है। ठीकु आहे, अंडा घोटाला वांगुरु बिल्कुलु बि न आहे। हिन रेसिपी खे ईअं ई ठाहिणो आहे। हाँ, मज़ेदार बिल्कुलु शेफ जी रेसिपी आहे, इनखे ईअं ई हुजणु खपे। हाँ, ही बिल्कुलु डिफरेंट रेसिपी आहे। ऐं ख़ासि कर सहरी में, नाश्ते में, सहरी जे अलावा बि आईंदा तव्हांखे नाश्ते में बि ही सुठे लाइ हिन तरीक़े सां कढंदो हिनखे, या हिन तरीक़े सां। इहो ट्रिकी कमु आहे, वॾो ट्रिकी कमु आहे। जॾहिं तव्हां इनखे खाईंदो त बिल्कुलु हाफ फ्राई अंडो टमाटर सां गॾु। ज़बरदस्त। सो हाफ फ्राई लवर्स जे लाइ वो वैरायटी अची वई आहे। हाफ फ्राई सिर्फ़ु वो प्लेन ख़बर न आहे, मां कॾहिं कॾहिं सोचंदी आहियां तव्हां हाफ फ्राई खाईंदा आहियो? जी, हाफ फ्राई खाईंदा आहियो तव्हां? हाफ फ्राई न मां न खाईंदो आहियां। मां उन्हनि माण्हुनि मां बिल्कुलु मूंखे हैरत थींदी आहे माण्हू कीअं खाईंदा आहिनि हाफ फ्राई। बिल्कुलु बि न। ऐं उन्हनि ॿारनि ते मूंखे ॾाढो कुर्ब ईंदो आहे जंहिंजूं मदर्स उन्हनि खे अंडे जी जेका ज़र्दी आहे ॿारनि खे खाराईंदी। हू खाराइणु खपे, असां बि खाराईंदा आहियूं, ॿार भॼंदा आहिनि लेकिन असां बि खाधी हूंदी पर हाणे ॿारनि खे खाराइणु खपे। हीअ असांजी ॿारनि खे खाराए। ॿई रेसिपी कंप्लीट थी वई। यस, असांजी तलू कुकिंग ऑयल जी रेसिपी प्लस असांजी जामे शीरी जी कशी जामे शीरी जी रेसिपी रेडी थी चुकी आहे। हिन सां गॾोगॾु चांहि जो इस्तेमालु त असां सभिनी जे घरनि में ज़रूरु थींदो आहे। सहरो इफ़्तार में टपाल मेज़बान प्रीमियम डिश आहे चांहि जो इस्तेमालु तव्हांजे मुंहिंजे घरनि में हर रोज़ु थींदो आहे। थैंक यू सो मच फैसल असां गॾु हुजण जे लाइ। सलाम रमज़ान जे किचन में ज़बरदस्त रेसिपी सेखारण जे लाइ। ट्रांसमिशन खे अॻियां वधाईंदे असां सां गॾु मुजीबुर रहमान साहब आहिनि, नज़ाकत कादरी अची विया आहिनि, एक्सचेंज कयूं। सर नज़ाकत कादरी साहब आहिनि जेके असां सां गॾु आहिनि, उन्हनि खे गुज़ारिश करणु चाहिनि था ट्रांसमिशन में पंहिंजी आवाज़ रखनि। इंशाअल्लाह उन खां पोइ ब्रेक जी तरफ़ हलिबो। जी बिस्मिल्लाह रहमान रहीम। पंहिंजे दर ते सॾे एॾा कुर्ब करे हाणे हीअं चिनदे माण्हू छा चवंदा। अल्लाह हाणे हीअं चिनदे माण्हू छा चवंदा। सभु कंहिंखां सखी दर तूं जो आ, मिसकीन महेसर तूं जो आ। सभु कंहिंखां सखी दर तूं जो आ, मिसकीन महेसर तूं जो आ। पंहिंजो करत पिरी मुंहिंजो ह्यांव ठरे हाणे हीअं चिनदे माण्हू छा चवंदा। अल्लाह हाणे हीअं चिनदे माण्हू छा चवंदा। सलाम रमज़ान, सलाम
सलाम रमज़ान सगद हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी साम्हूं हाज़िर आहियूं। ट्रांसमिशन में कुझु ॿियनि साथियुनि असांखे जॉइन कयो आहे। हिन तरफ़ सगद सभिनी खां पहिरीं जेका पर्सनैलिटी तशरीफ़ रखनि थियूं सैदा मोना काज़मी साहिबा आहिनि, पाण इस्लामिक स्कॉलर आहिनि, सगद तशरीफ़ रखनि थियूं। वरी महिरबानी तव्हांजी असांजी ट्रांसमिशन में तशरीफ़ रखण जी। हिन तरफ़ सगद ॿ ॿिया साथी आहिनि जिन असांखे जॉइन कयो आहे। सगद अजीबुल्ला समेजो साहिब आहिनि जिन असांखे जॉइन कयो आहे। गॾोगॾु मुजीबुर रहमान अब्बासी साहिब आहिनि जिन असांखे जॉइन कयो आहे। तव्हां ॿिन्ही जी बि वरी महिरबानी ट्रांसमिशन में असां सां गॾु हुजण जी। अॼु छो त फ़तेह बैतुल मुक़द्दस जी असां ॻाल्हि करे रहिया आहियूं ऐं इहो उहो दौरु आहे जेको हज़रत उमर फ़ारूक रज़ी अल्लाह ताला अन्हा जो दौर है। शुरुआती अल्फाज मैं चाहती हूँ सैदा मौना काज़मी साहिबा, शुरुआती अल्फाज, क्योंकि जब हज़रत उमर की बात होती है तो हक़ और इंसाफ की बात भी साथ साथ होती है। आपके अल्फाज चाहूँगी ट्रांसमिशन में शामिल हो। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, व बिही नस्तईन व हुवा खैरुन नासिरीन व मुईन, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद व अज्जल फ़रजहुम। बहुत अच्छा टॉपिक और एक बहुत अच्छा इत्तेहाद बैनुल मुस्लिमीन पर बात करने का एक बहुत अच्छा मौका जो बहुत कम दिया जाता है। और जबकि बात की जाए अगर अदल की और इत्तेहाद की, तो वो ये पर्सनालिटीज़ जिनको लेके आज हम तफर्रुक़बाज़ी में लगे हुए हैं, ये वो पर्सनालिटीज़ हैं कि जहाँ पर आकर हम एक हो सकते हैं। इसलिए कि अगर हम दौरे हज़रत उमर उठाकर देखें तो उसमें वो ये कहते हुए नज़र आते हैं कि लौला अली, के अगर अली ना होते तो उमर हलाक हो जाते। तो हमें इतना इत्तेहाद नज़र आता है कि जब अदल की बात आती है तो आप लेते हैं तो मौला अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम से कि बहुत सारे वाक़यात हमें ऐसे मिलते हैं कि जहाँ पर जब अदल की बात आती थी तो हज़रत उमर को अगर कोई हस्ती नज़र आती थी तो वो मौला अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम। ये चीज़ आज के ज़माने में हमें एक करती है। इस चीज़ को हम इन वाक़यात को हम कोड ही नहीं करते, हम वो वाले वाक़यात ले लेते हैं जिसमें हम तफर्रुक़बाज़ी को फैला सकें और आपस में मुसलमान अलग हो सकें। हमें शुक्र अदा करना चाहिए परवरदिगार आलम का कि हम बड़ी अच्छे तरीके से हम दूसरे अशरे मग़फ़िरत के अशरे में हम दाखिल हो गए। और इस अशरे में दाखिल होने का मतलब यही है कि इस्तग़फ़ार करें और इस अशरे के लिए सिला रहमी बहुत ज़्यादा ताकीद की गई है कि सिला रहमी करें और वो इसी तरीके से होगी कि हम आपस में एक हो जाएँ। और क्योंकि मुल्क हालत जंग में है और सारी दुनिया में हम देख रहे हैं जंगो जदल का एक माहौल बड़ा ख़तरनाक सा है, इस वक्त ज़रूरत है कि मुसलमान एक हों फ़िरके हटाकर। तो ये तज़किरा ऐसा है कि उस ज़माने के अगर हम वाक़यात को उठाकर देखें तो हज़रत उमर के पास जब लोग आते थे, वो मसनद खिलाफत पर मौजूद थे और लोग आते थे उनसे अपने मसाइल लेकर, और बाज़ दफ़ा बहुत सारे ऐसे अदल के लिए आते थे कि जो तकलीफ़ में होते थे। इसी तरह एक औरत को लाया गया, जो औरत 6 माह में जो बच्चा उसके यहाँ पैदा हुआ, जब लाया गया तो हज़रत उमर ने भी यही समझा कि ये सज़ावार है, क्योंकि शादी के 6 माह बाद फ़ौरन से बच्चा कैसे हो गया। लेकिन जब वो ये सोच रहे थे कि सज़ावार है तो उन्होंने एक मरतबा फरमाया कि हज़रत अली अलैहिस्सलाम को बुलाया जाए ताकि वो ऐसा ना हो कि गलत फ़ैसला कर लें। हमें एक अहले सुन्नत की किताबों में ये जुमला भी हज़रत उमर का मिलता है कि अगर फ़ुरात के किनारे कोई कुत्ता भी भूखा मरेगा तो वो हाकिम के ऊपर आएगा। ये क़यामत तक के लिए जो हाकिम बैठे हुए हैं उनके लिए एक चीज़ जो है वो वाज़े हो गई कि एक हुकूमत करना और एक हाकिम बनना कितना ज़्यादा मुश्किल है। बात सैदा मोना काज़मी साहिबा, ये बात हम जानवर की कर रहे हैं, जानवर की कर रहे हैं। इस वक्त इंसान भूखे पेट सो रहे हैं। बिल्कुल। तो ये देख के बड़ी तकलीफ़ होती है कि आप इस्लाम का इब्तदाई दौर देखें कि वो किस तरह का है, और फिर आप आज का ज़माना देखते हैं, और फिर कभी कभार इंसानी जहन है ना, कभी कभार ऐसा कुछ सोच जाता है कि आप सोचने पे मजबूर हो जाते हैं कि यार ये वही दीन है जिसकी हमें टीचिंग्स दी गई थी, ये वही सब है जो हमें इस्लाम के इब्तदाई दौर में सिखाया गया था। आप ऐसी हस्तियों को देखें तो आप उनसे इतना कुछ सीख रहे होते हैं, लेकिन फिर जब उनका दौर देखा जाता है और अभी का दौर देखा जाता है तो ऐसा लगता है कि शायद ये तौबा नऊज़ुबिल्लाह, लेकिन ये हकीकत है, ऐसा नज़र आ रहा होता है कि ये वो दीन तो नहीं है जो हमें सिखाया गया। हम कौन से दीन को फॉलो कर रहे हैं फिर, जहाँ एक जानवर को, एक परिंदे को तकलीफ़ आने पे सवाल उठाया जाता है हुक्मरान से। आज इंसान मर रहे हैं, कोई सवाल उठाने को तैयार नहीं है। और हज़रत उमर का दौर वो दौर के जहाँ पे लोग डायरेक्टली बोल भी दिया करते थे। वो कपड़े वाला जो वाक़या बड़ा कॉमन हमारे सामने, वो बोल दिया करते थे लोग कि नहीं जी आपने कैसे पहना है जब हमें नहीं मिला। वो इंसाफ का तकादा ही कुछ ऐसा था। और आज ज़रा देखें, आप ज़रा पूछ के तो देखें किसी से, आप मिल के तो देखें, पूछना तो दूर की बात, आप उनके जो पिए उनसे मिल जाएं तो बड़ी बात है, आप उनसे मिल के तो देखें, पूछना तो दूर की बात है।
سو ایسا یہ چل پڑا ہے دور، اور اللہ خیر کرے، اللہ میاں سب پہ اپنا کرم کرے، سب کو ہدایت عطا فرمائے. آگے انشاءاللہ بہت ساری چیزوں پہ انشاءاللہ ڈسکشن ہونی ہے. اگیا ودے سے سگد عجیب اللہ سمیرو صاحب تشریف فرما ہیں، ان کی گزارش کرنا چاہیں تھی تو اپنی خوبصورت آواز اسائیں ٹرانسمیشن میں رکھن. بسم اللہ الرحمن الرحیم. اساں جو نبی پاک افضل البشر مگر لا مکان تائیں ان جو سفر اساں جو نبی پاک ہو جبرائیل نوری پر بھی ہی رہو ہو جبرائیل نوری پر بھی ہی رہو ॾिसो मुस्तफ़ा थियो मथे राहगर मगर ला मकां ताईं उन जो सफ़र असां जो नबी पाक असां तो में बदबू आहे गौर कर तूं असां तो में बदबू आहे गौर कर तूं पिरीअ जो पसीनो त मुश्क वतुर मगर ला मकां ताईं उन जो सफ़र असां जो नबी पाक ए नाले मिठा मुझे दिल बर नबीअ जो ए नाले मिठा मुझे दिल बर नबीअ जो बणियूं जॾहिं ताबियो शम्सो कमर मगर ला मकां ताईं उन जो सफ़र असां जो नबी पाक अफ़ज़लुल बशर मगर ला मकां ताईं उन जो सफ़र. سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ. گرو گرہ سگد جناب مجیب الرحمان عباسی صاحب تشریف فرما ہیں، انہوں کی بھی گزارش کرنا چاہیں تھے ٹرانسمیشن جو ہن حصے میں پہلے خوبصورت آواز رکھن. بسم اللہ الرحمن الرحیم. بلغ العلا بکمالہ کشف الدجا بجمالہ حسن جمیع خصالہ پڑھیے صلو علیہ وآلہ صلو علیہ وآلہ جس چاہ در پہ بلا لیا جس چاہ در پہ بلا لیا جسے چاہ اپنا بنا لیا یہ بڑے کرم کے ہے فیصلے یہ بڑے نصیب کی بات ہے صلو علیہ وآلہ ہاں میں بروں سے لاکھ برا سہی مگر سے ہے میرا واسطہ میں بروں سے لاکھ برا سہی مگر سے ہے میرا واسطہ
واسطہ میری لاج رکھنا میرے خدا میری لاج رکھنا میرے خدا یہ تیرے حبیب کی بات ہے سبحان اللہ سبحان اللہ. ٹرانسمیشن کے اگیاں ودھائیں دے سیدہ مونا کاظمی صاحبہ سگت تشریف فرما ہن بیوں اشرو ہے الحمدللہ رمضان المبارک جو مہینوں ہے ابتدائی دور کی جو ٹیچنگز اسلام نے ہمیں دی ہیں اور پھر رمضان المبارک کے مہینے کے بھی ہمیں تمام ٹیچنگز ہمارے پاس ہیں سب موجود ہے کہ ہمیں کون سے طریقے اپنانے کون سے نہیں اپنانے. ایک دفعہ دوبارہ چاہتی ہوں کہ آپ کے لفظوں میں سمجھنا چاہتی ہوں رمضان المبارک کا بابرکت مہینہ الحمدللہ اور آج 13واں روزہ الحمدللہ تقریباً مڈل رمضان کے ہم پہنچ چکے ہیں. 1 یا 2 دن بعد انشاءاللہ ہم بالکل ہی رمضان المبارک کے مہینے کے مڈل میں ہم موجود ہوں گے. ذرا اس حوالے سے چاہتی ہوں کہ کچھ الفاظ رکھے جائیں. ہم دوسرے عشرے میں جیسے کہ میں نے کہا ہم داخل ہو گئے اور ہم جو اپنی لائف کو گزار رہے ہیں نا ہم ایک روٹین سے چل رہے تھے اور اس روٹین کو ایک دم آ کے پروردگار ریسٹارٹ کر دیتا ہے. یہاں آ کے ہمارا ایمان بھی ریسٹارٹ ہو جاتا ہے. بالکل اسی طرح جب ہم بہت زیادہ ایک روٹین پر چل کے مایوس ہو جاتے ہیں اگر ہم ایک موبائل کی مثال لیں تو چلتے چلتے وہ ہینگ ہونے لگتا ہے کہ ہمیں ریسٹارٹ کرنا پڑتا ہے اور پھر وہ واپس اپنے فلو میں چلا جاتا ہے. تو یہ ہر ایک کے لیے ضروری ہے, یہ ایک انسانی جسم کے لیے بھی ضروری ہے. اور اگر ہم رمضان کی بات کریں تو روزے تو ہماری صحت کے لیے بھی ضروری ہیں. بالکل یہ جو ہم تھوڑا سا بھوکا رہ جاتے ہیں اور اس کے بعد سے ہم کھانا کھاتے ہیں رات میں تو پھر یہ ہم دیکھتے ہیں کہ یہ ہمارے اندر کی کتنی باڈی کے اندر کتنے چینجز لے کر آ رہا ہے اور وہ سارے چینجز نیگیٹو نہیں ہیں, وہ سارے چینجز پازیٹیو ہیں. تو پروردگار ہماری لائف کو ریسٹارٹ کر رہا ہے. رمضان میں ہم سب چھوڑ دیتے ہیں, ساری چیزیں چھوڑ کے اب ہم صرف رمضان ہی کو دیکھتے ہیں, صرف روزہ ہی رکھتے ہیں. ہمارے سونے کے اوقات ڈفرینٹ ہو جاتے ہیں, ہمارے اٹھنے کے اوقات ڈفرینٹ ہو جاتے ہیں, ہماری نمازیں بہت پراپر ہو جاتی ہیں, ہمارا ایمان بہت تازہ ہو جاتا ہے. تو پہلا عشرہ اسی لیے اللہ نے رحمت کا, رسول خدا محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم ارشاد فرماتے ہیں, یہ جو ہم نے کیٹیگرائز کیا ہے یہ انہی کے قول کے مطابق کیا ہے کہ وہ فرماتے ہیں کہ پہلا عشرہ رحمت کا, دوسرا مغفرت کا اور تیسرا جہنم سے نجات کا. تو پہلا عشرے میں اللہ رحمتیں دے رہا ہے. اب جو بھی آپ کریں, ویسے تو پورا رمضان رحمت ہے لیکن اس میں رحمتیں ہیں, لیکن جب آپ دوسرے عشرے میں داخل ہوتے ہیں تو اب نبی اللہ صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ اب مغفرت طلب فرماؤ, اب اپنی زیادہ سے زیادہ استغفار کریں, زیادہ سے زیادہ دعاؤں کی قبولیت کی ذمہ داری اس عشرے میں اللہ نے لی. زیادہ سے زیادہ صلہ رحمی کا اس میں کہا گیا کہ جتنی صلہ رحمی کریں. کیوں؟ کیونکہ آپ کو پریپیئر ہونا ہے اس لاسٹ عشرے کے لیے کہ جو جہنم سے نجات کا عشرہ. تو جب ہم رمضان آتے ہیں نا ہماری مینٹیلٹیز چینج ہو جاتی ہیں. ہم ویسے کچھ بھی سوچ رہے ہوں, چاہے ہم متعصب ہو رہے ہوں, چاہے ہم ایک دوسرے کو مسلمانوں میں اختلاف ہو رہے ہوں, لیکن جب رمضان کا چاند نظر آتا ہے تو ہمارا مینٹیلٹی چینج ہو جاتی ہے, ہماری سوچ ڈفرینٹ ہو جاتی ہے. یہ رمضان کی برکت ہے. ہم سوچتے ہیں چھوڑو ہم درگزر کرتے ہیں, اس نے ہمارا دل دکھایا تھا, رمضان کے صدقے میں ہم اس کو معاف کر دیتے ہیں. تو یہ ہماری ریسٹارٹ کر رہے ہیں, ہمارے ایمان کی تازگی کے لیے پروردگار ہمیں رمضان دے رہا ہے کہ اس حرمت کے مہینے میں جو کچھ چاہیے وہ ملتا ہے, اور اتنا ملتا ہے, اتنی عطا ہوتی ہے کہ جب ہم دسترخوان پر بیٹھتے ہیں تو نبی اللہ فرماتے ہیں کہ اس وقت اگر تم دیکھ لو کہ فرشتے کس طریقے سے تمہارے زبان کو چلنے کا انتظار کر رہے ہوتے ہیں کہ تم کوئی دعا مانگو اور پروردگار فوراً حاجت کو طلب کرتا ہے. کہ کسی نے پوچھا تھا کہ اللہ کب نزدیک ہوتا ہے, تو فرماتے ہیں کہ اللہ اس وقت نزدیک ہوتا ہے جب روزے دار سارا دن کا روزہ رکھ کے افطار کے لیے دسترخوان پر موجود ہوتا ہے. سبحان اللہ سبحان اللہ, بہت خوب, بہت پیاری آپ نے بات کی. اور آپ نے یہ بھی کہا کہ روزہ ہماری صحت کے لیے بھی بہت اچھا ہے. تو اب تو یہ بڑی اب تو سائنس بڑی ایزی ہو گئی ہے, بڑی بڑی ریسرچز ہیں. تو اب تو یہ ریسرچ بھی ہے کہ آپ پورے 365 ڈیز ہے نا, اس میں اگر آپ 30 ڈیز اگر آپ فاسٹنگ کرتے ہیں, وہی فاسٹنگ پیریڈ جو ہم مسلمان الحمدللہ کرتے ہیں, اگر آپ وہ کرتے ہیں تو آپ کینسر جیسے مرض سے بچ رہے ہیں. تو آپ اپنے آپ کو اس طرح بچا رہے ہیں. ان گال جو ہاڑے جتھے ریسرچز آئی ہوئے ہیں, حالانکہ اساں کے تو دین میں پہری کھاہیں ڈئی چھڑی ہوئے ہیں الحمدللہ. اگیا ودھے ٹرانسمیشن کے اگیا ودھائیوں تھا بریک جو وقت ہے. ناظرین تہاں سے ملاقات کیوں تھا کچھ ہی دیر میں. سلام رمضان میں.
سلام رمضان سلام رمضان سلام رمضان سگر ایک دفعہ بیہر تاں سبنی سامو حاضر رہی ہوں. کچھ بین ساتھی نے سانکھیں ٹرانسمیشن میں جوائن کیا ہوا ہے. شہناز یاسین صاحب ہیں جنہیں سانکھیں جوائن کیا ہوا ہے. گڈو گر اسا سگد ہنا صابری صاحب ہیں جنہیں سانکھیں جوائن کیا ہوا ہے. ٹرانسمیشن الحمدللہ ہلی رہی ہے. ذکر الحمدللہ تھی رہا ہوا ہے. نئی سلسلے کیا گیا ودھائیں دے سگد شہناز یاسین صاحب ہیں جگہ تشریف فرما ہیں. انہوں کی گزارش کرنا چاہیں تھے تو اپنی خوبصورت آواز اسائیں ٹرانسمیشن میں رکھن. بسم اللہ الرحمن الرحیم. اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم. صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیہ یا حبیب اللہ. مدینے کا سفر ہے اور میں نم دیدہ مدینے کا سفر ہے اور میں نم دیدہ جبی افسردہ قدم لرزیدہ چلا ہوں ایک مجرم کی طرح میں جانب طیبہ چلا ہوں ایک مجرم کی طرح میں جانب طیبہ نظر شرمندہ بدن لرزیدہ مدینے کا سفر ہے اور میں نم دیدہ کسی کے ہاتھ نے مجھ کو سہارا دے دیا ورنہ کسی کے ہاتھ نے مجھ کو سہارا دے دیا ورنہ کہاں میں اور کہاں یہ راستے پیچیدہ کہاں یہ راستے ہیں اور یہ پیچیدہ جبی افسردہ قدم لرزیدہ غلامان محمد سے طرح پہچان جائیں گے غلامان محمد دور سے پہچان جائیں گے دل گردیدہ بدن لرزیدہ دل گردیدہ سر شوریدہ مدینے کا سفر ہے اور میں نم دیدہ بصارت کھو گئی لیکن بصیرت تو سلامت ہے
बसारत खो गई लेकिन बसीरत तो सलामत है। मदीना हमने देखा है मगर नादीदा नादीदा। मदीना हमने देखा है मगर नादीदा नादीदा। मदीने का सफ़र है और मैं नम दीदा नम दीदा। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ट्रांसमिशन खे अॻियां वधाई दे सैदा मोना काज़मी साहिबा सगत तशरीफ़ फरमा आहिनि। इंसाफ़ जी ॻाल्हि थी रही आहे ऐं जीअं ट्रांसमिशन जे आगाज़ में मूं चयो त अॼु जंहिं हस्ती जे ज़िक्र सां ट्रांसमिशन जो आगाज़ थियो आहे उहे पाण इंसाफ़ जी ज़मानत हुआ। पाण जे लाइ किथे मूं पढ़ियो त बिकॉज़ जॾहिं पंहिंजो दौरे हुकूमत हो, जॾहिं पंहिंजी दौरे ख़िलाफ़त हुई त पाण राति जो निकिरंदा हुआ त ॾिसण त मथां को तकलीफ़ में हुजे। हिकु ॾाढो मशहूरु हिकु वाक़ियो त कंहिं हिकु घर मां ख़ाली बर्तननि जी आवाज़ पई आई। पाण ख़बर कयनि त छा थी रहियो आहे त उन्हनि जे जेके उते ख़ातून मौजूदु हुयूं उन्हनि फरमायो त ॿार बुख ते आहिनि ऐं घर में कुझु कोन्हे, तंहिं करे मां बर्तन खड़कायां पई ताकी उनजी आवाज़ ॿुधी ॿार सुम्ही पवनि। अल्लाहु अकबर। किथे असां जानवरनि जी ॻाल्हि पई थी कई ऐं हिते ई इंसाननि जी ॻाल्हि थी रही आहे। पाण ओॾीमहिल 4 असिस्टेंट्स खे नथा चवनि, पाण उहो सामान खणनि था, उते पहुंचाइनि था ऐं उन्हनि ॿारनि खे सुभान अल्लाह खाईंदे ॾिसनि था। तो जब भी हम इंसाफ की बात करते हैं और फिर अपने दीन को देखते हैं सैयदा मोना काज़मी साहिबा, हम अपने दीन को देखते हैं तो मेरे दीन ने तो इंसाफ हमें हर वक्त में सिखाया है। आप नबूवत की बात करें तब तमाम जो अंबिया कराम हैं उनके थ्रू खुदा ताला ने हमें दिखाया, तमाम इमाम के थ्रू हमें सिखाया। हज़रत अली करमल्लाहु वजह के काफ़ी वाक़ियात हमारे सामने मौजूद हैं। तो इंसाफ तो ये शर्त होती है जब भी आप दीन की या ईमान की बात करते हैं कि आप मुतफरक ना हो, आप फ़र्क ना करें, आप किसी गोरे को काले पे, काले को गोरे पे तरजीह ना दें। ये तो हकीकत है। और आज ज़रा इंसाफ का जब तकाज़ा देखती हूँ मैं तो ज़रा कुछ सिनेरियो डिफरेंट मुझे नज़र आता है। ज़रा सा दीन की टीचिंग्स में मैं इंसाफ को समझना चाहती हूँ। और क्योंकि माह रमज़ान है अल्हम्दुलिल्लाह और रोज़े हम सब मुसलमान रख रहे हैं, तो जिस तरह हम माह रमज़ान पे यकीन रखते हैं, ईमान रखते हैं, हम रोज़े पे ईमान रखते हैं, ऐसे ही मैं चाहती हूँ कि आपके लफ्ज़ों में हम इंसाफ पर भी उसी तरह ईमान रखें, क्योंकि ये भी हमारे दीन की जो टीचिंग्स है उसके हिस्से में आता है। बिल्कुल। और ये दीन का सबसे बड़ा जुज़ है अदल और इंसाफ, क्योंकि ख़ुद परवरदिगार आलम सबसे बड़ा आदिल है और जो फ़ैसले होंगे वो अदल के हिसाब से ही होंगे। रोज़े महशर में भी जो हम ज़िंदगी में यहाँ पर अमल कर रहे हैं उसका अदल जो है वो परवरदिगार जो है वो रोज़े महशर में हमें उसी हिसाब से हमें कैटेगराइज़ किया जाएगा। जन्नत में भी जब जन्नत के हम दर्जात देखते हैं ना, आज कोई मरहूम हो जाते हैं तो हम कहते हैं कि परवरदिगार दर्जात बुलंद फरमाए, तो वो दर्जात जन्नत में भी हैं और वो भी हमारे आमाल जो हम यहाँ पर अंजाम दे रहे हैं उसके बदले में परवरदिगार वहाँ पर दर्जा बदर्जा जो है लोगों को अता फरमाते हैं। अदल इतना बड़ा है कि परवरदिगार आलम ने कुरान में कई जगह तस्करा किया और अदल हमने देखा, हमने ये नहीं देखा कि अदल फ़िरका वारियत पे है, अदल इंसानियत पे है। ये अदल हम हुक्मरानों को छोड़ दें, हम बड़े पैमाने पर छोड़ दें, तो ये अदल मेरे और आपके दरमियान में भी, अगर हम घर में रह रहे हैं तो उसमें भी अदल हमें करना है, रिश्तों में भी अदल हमें करना है, दोस्ती में भी हमें अदल करना है। अगर हम कुछ स्टूडेंट्स के साथ पढ़ाते हैं तो उसमें भी हमें अदल को लेकर चलना है। और इसीलिए आपने इतनी अच्छी बात की कि सबसे बड़ी बात तो यही है ना कि गोरे को काले पे और अरबी को अजमी पे कोई भी फ़ौक़ियत हासिल नहीं है। तो यहाँ बता दिया सबसे बड़ी अदल की मिसाल ये कि जब हम अल्लाह के घर में जाते हैं तो हम सब बराबर होते हैं अल्लाह। और वहाँ जाकर ना कोई गोरा होता है, ना कोई काला होता है, ना कोई अरबी होता है, ना अजमी, ना कोई हुक्मरान होता है, ना कोई रियाया होता है। वहाँ जाके सब अल्लाह की मखलूक बन जाते हैं और अल्लाह के घर में सब एक हो जाते हैं। फिर कोई नहीं पूछता आप शिया हैं, आप सुन्नी हैं, आप मुसलमान हैं, आप नाइजीरिया से हैं, आप पाकिस्तान से हैं, कोई ये नहीं पूछता। अगर पूछा जाता है तो सिर्फ ये कि हम सब मुसलमान हैं और अल्लाह के घर में हम सब एक हैं। तो अदल हमारी ज़िंदगी के हर लम्हे में है, इसलिए हमारे दीन ने इसकी तालीम दी है।
عدل جب حکمران کی بات آپ نے کی، ابھی حضرت عمر کی بات کی، تو عدل کی جب بات آتی تھی تو عدل اس طریقے سے اس زمانے میں ہوتا تھا کہ ایک شخص آیا اور اس نے آ کر شکایت کی، آپ کی خلافت کا دور تھا، اس نے آ کے کہا کہ میں حج کے ارکان ادا کر رہا تھا کہ حضرت علی نے آ کے میرے منہ پہ جو ہے وہ ایک تھپڑ رسید کر دیا۔ جب انہوں نے سنا تو انہوں نے، کیونکہ عدل کا معیار تھا کہ صرف آپ ایک پارٹی سے نہیں سن سکتے، انہوں نے کہا ٹھیک ہے میں حضرت علی کو ابھی بلواتا ہوں اور میں ان سے پوچھتا ہوں۔ تو جب مولا علی علیہ السلام سامنے تشریف لائے تو انہوں نے پوچھا کہ یہ آپ کی شکایت لے کر آیا ہے، اب آپ یہ بتائیے کہ عدل کا تقاضا یہ ہے کہ میں آپ سے بھی پوچھوں کہ آپ کی سائٹ کا جو ہے وہ معاملہ کیا ہے۔ مولا فرماتے ہیں کہ یہ حرم پروردگار عالم میں ارکان حج ادا کرتے ہوئے ایک دوسرے کی ناموس پر جو ہے یہ نظر ڈال رہا تھا، مجھ سے برداشت نہیں ہوا اور میں نے اس کے منہ پہ ایک تھپڑ رسید کر دیا۔ اور حضرت عمر کے عدل کا عالم یہ تھا کہ وہاں انہوں نے کہا کہ اب میں کچھ نہیں کر سکتا کہ اللہ کی آنکھ نے تمہیں غلط کرتے ہوئے دیکھا اور اللہ کے ہاتھ نے تمہیں مار دیا ہوتا تو پھر خلافت کا اختلاف ہمیں یہاں سے تھوڑا سا نظر آتا کہ مولا علی بن ابی طالب علیہ السلام، جو آج ہم فرقہ واریت کرتے ہیں، تو ہمیں اس دور میں آ کے ایک ہو جانا چاہیے، کیونکہ ہم فرقے لے کے نہیں جائیں گے۔ جب ہماری قبر میں بھی سوال ہوگا تو ہمارے دین کے حوالے سے، مسلمان سے ہوگا، ہمارے اعمال کے حوالے سے، اور سوال جو ہوگا مسلمان سے ہوگا، بالکل مسلمان سے، فرقہ واریت سے نہیں ہوگا کہ آپ اس فرقے سے آپ ان سوالوں کے جواب، وہ مسلمان کے سوال ہیں۔ یہ بہت اچھی آپ بات کریے کہ اس بات کو ہمیں اس وقت سمجھنے کی ضرورت ہے۔ اور مجھے بڑا نہ جانے کہنا چاہیے نہیں چاہیے، مجھے بڑا عجیب لگتا ہے کہ جب ہمیں ایسا لگتا ہے کہ ہم ایک فرقہ کسی اور ہے، دوسرا کسی اور، تیسرا، مجھے بڑا عجیب لگتا ہے کہ ہم جب اللہ کی کتاب کو مانتے ہیں، اللہ کے رسول کو مانتے ہیں، تو پھر ہم کیسے بانٹ سکتے ہیں 3 حصوں میں؟ جب ایک چین ایک چلی آ رہی ہے تو جو چین میں آئے گا وہی سب میں آئے گا نا۔ ایک بلڈ لائن ہے، اس بلڈ لائن میں وہی آئے گا، اس میں بیچ میں چینج تو نہیں ہو سکتا بلڈ۔ تو ہم ایک ہی اس چین سے ہیں، ایک ہی اس لائن سے ہیں، اور بڑا یہ امپورٹنٹ ہے اس وقت اس کو سوچنا، کیونکہ اسی پہ بہت سارے مسئلے مسائل ہیں جو اس وقت زندگی میں ہمیں نظر بھی آ رہے ہیں۔ مسلمان ضلع، اور یہ صرف یہ کوئی یہ ہماری کوئی دل کی زبان نہیں ہے کہ کہہ رہی ہے، یہ تو قرآن پاک میں بھی فرمایا گیا ہے۔ وہ جس رسی کا ذکر ہے وہ ایک ساتھ ذکر ہے، وہ یہ نہیں کہا کہ یہ لوگ یہ پکڑ لیں، یہ لوگ یہ، وہ ایک ہی ساتھ تھامنے کا ذکر ہے۔ اور ظاہرہ ہی وہ وقت ہے جہاں تے کہ ان تمام شیون تے غور و فکر کرنو ہے۔ اگیا ودھائیں دے ٹرانسمیشن کے اساس اگر کچھ بیا ساتھی بھی تشریف فرما ہے، انہوں کی طرف ونण چاہیں تے اگر ہے نا صابری صاحبین جی کے تشریف فرما ہے، ان کی گزارش کرنا چاہیں تے ٹرانسمیشن جو ہے حصے میں پنی خوبصورت آواز رکھن۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ گھٹرا مانگے جو کوئی تو سے دریا دے دے مجھ کو کچھ اور نہ دے بس اپنی تمنا دے دے مجھ کو کچھ اور نہ دے بس اپنی تمنا دے دے قطرہ مانگے تیری رحمت کا یہ اعجاز نہیں تو کیا ہے، تیری رحمت کا یہ اعجاز نہیں تو کیا ہے، قدم اٹھے تو زمانہ مجھے رستہ دے دے، قدم اٹھے تو زمانہ مجھے رستہ دے دے، قطرہ مانگے اور میں سے اعزاز
लायक तो नहीं हूँ लेकिन मैं शहजाद के लायक तो नहीं हूँ लेकिन मुझको हमसाएगी गुंबदे खिज़रा दे दे, मुझको हमसाएगी गुंबदे खिज़रा दे दे, मुझको कुछ और ना दे, बस अपनी तमन्ना दे दे, तेरा मांगी जो कोई तू से दरिया दे दे, तेरा मांगी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, माशाअल्लाह। अॻियां वधाईंदे खोड़ सारियुनि शयुनि ते नज़र असां विझी रहिया आहियूं, खोड़ सारियुनि शयुनि जो खोड़ सारी शयुनि जे बारे में असां सम्झी रहिया आहियूं। अच्छा, जब भी रमज़ान मुबारक का महीना आता है और फिर ज़ाहिर है आप जब रमज़ान मुबारक में आप मर्दों की एक्टिविटीज़ देखें तो जमात के साथ मस्जिदों में एक ईद का माहौल हो जाता है। जिस तरह ईद की नमाज़ पे बहुत सारे लोग मस्जिद में होते हैं, तो हर नमाज में अल्हम्दुलिल्लाह रमज़ान मुबारक के महीने में हमें इस तरह मर्द हजरात नज़र आते हैं। तो वो तो ये तो फरमाया गया है कि जितनी बड़ी जमात होगी उतने ज़्यादा सवाब आपको मिल रहे होते हैं, इसमें तो कोई शक नहीं है। अब ज़रा मैं आ जाती हूँ, हम घरों में ज़ाहिर ख़वातीन के ऊपर बहुत सारी रिस्पॉन्सिबिलिटीज़ भी होती हैं, घरों में बहुत सारी ऐसी चीज़ें भी होती हैं जिनकी वजह से हम शायद उतना टाइम इबादत को नहीं दे सकते जितना हम देना चाहते हैं। सो घरों में जो ख़वातीन हैं, ज़रा मुझे उसके हवाले से फरमा दीजिएगा कि जो घरों में ख़वातीन हैं उनको कैसे अपना टाइम मैनेज करना चाहिए दीन इस्लाम की टीचिंग्स के साथ साथ, ताकि हम इबादत का टाइम भी, क्योंकि ज़ाहिर दीन तो तवाज़ुन वाला है, वो ये तो नहीं कहता कि आप कोने में जाएं और इबादत करें और घर वालों को साइड, आपके बच्चे हैं, आपके शौहर हैं, आपके अम्मी अबू हैं, जो भी घर में आप पर उनकी आपकी खिदमत भी फ़र्ज़ है, उनकी खिदमत। तो किस तरह की चीज़ें लेके चली जाएँ? देखिए, माजरत के साथ ख़वातीन को इतना किचन में लगा दिया जाता है कि जो महीने की बरकतें मर्दों के लिए हैं वो ख़वातीन के लिए भी हैं। और रसूल खुदा मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि उस महीने में कदम रख लिया कि जिसमें सांस लेना तस्बीह है और सोना भी इबादत है। तो इतना बेहतरीन महीना कि हम ज़्यादातर किचन में हम स्पेंड कर रहे होते हैं कि हम तरह तरह के खाने, जबकि यहाँ हमें अपनी इबादत को भी साथ में मैनेज करना है, हमें अपनी इबादत पे भी फोकस करना है, क्योंकि ये महीना अब आएगा तो फिर एक साल के बाद, और नसीब होगा उसको कि जो हयात हो। तो उस महीने की बरकतें, उस महीने की रहमतें, जितनी भी फजीलतें हमें हासिल करनी है तो इसी महीने में, क्योंकि हमें छोटी से हमारे अमाल की जज़ा जो है वो 10 गुना बढ़ा के दी जा रही है। अब हमारा ज़िक्र तो इबादत ही है, हम कर रहे हैं, लेकिन हम ये जो किचन में खाने बना रहे हैं ये भी इबादत है। हम जो दस्तरखान लगा रहे हैं ये भी इबादत है ख़वातीन के लिए। तो ये अल्लाह ने कहीं फ़र्ज़ नहीं दे दिया, लेकिन जब जो कर रही हैं वो परवरदिगार ने मुस्तहबात में रखा, और उसका कहीं ज़्यादा अजर व सवाब परवरदिगार आलम ने दिया कि आप पेट भरने के लिए आप एक वसीला बने हुए हैं और आप खाना बना के दे रहे हैं, तो आपका पकाना भी इबादत है। क्योंकि जहाँ अल्लाह सोना भी इबादत करार दे दे, वहाँ तो हमारा एक एक अमल जो हम अंजाम दे रहे हैं नेकी के लिए, तो वो इबादत है। लेकिन मैं चाहती हूँ कि मैं इस प्लेटफॉर्म से पैगाम दूँ कि अपनी इबादतों को, बिलखुसूस नमाज शब, नमाज़ों को, तस्बीहात हैं, दुआएं हैं, कुरान मजीद की तिलावत की बहुत ज़्यादा ताकीद है। वैसे तो हमें पूरे साल करना चाहिए, लेकिन माजरत के साथ कई घरों में मैंने देखा कि वो सिर्फ रमज़ान में ही एक खुलता है और फोकस उस पर दिया जाता है कि हम अब कुरान पढ़ें और पूरे 30 दिन में हम एक कुरान जो है वो बख्श दें। तो ये हम अपना साल भर के लिए परवरदिगार हमें तालीमात दे रहा है। हर महीने अगर हम ये करते हैं तो हमें बहुत सारी बरकतें हासिल होती हैं। तो ख़वातीन को चाहिए कि वो अपने घरों में रहकर अपनी इबादत को भी मैनेज करें अपने किचन के कामों के साथ,
تاکہ اس کا پورا فیض جو ہے رمضان کا وہ اٹھا سکیں. بے شک بے شک بے شک، بڑی خوبصورت آپ نے بات کی. اور پھر آپ جب دسترخوان لگانے کی بات کر رہی تھی تو ایک بات میرے ذہن میں آ رہی تھی کہ دیکھیے رب تعالیٰ نے، ویسے تو یہ ثقافت کے ساتھ اس معاملے کو جوڑا جاتا ہے کہ آپ نے کسی کو روزہ افطار کرا دیا، کسی بھوکے کو کھانا کھلا دیا تو آپ کو اتنا ثواب ملے گا. گھر کی خواتین تو ہر روز یہ کام کر رہی ہوتی ہیں، اور یہ دیکھیں کتنا خوبصورت عمل ہے کہ اگر ان کو اتنا ٹائم نہیں مل پا رہا لیکن وہ اگر دسترخوان بھی سجا رہی ہیں اور دسترخوان پہ جتنی فیملی ہے 6 ہے 8 ہے 10 ہے، ان 10 لوگوں کا کھانا بنا رہی ہیں، ان کو کھانا کھلا رہی ہیں، ان کی بھوک مٹا رہی ہیں، تو اس پہ بھی رب تعالیٰ ثواب دے رہا ہے. ماشاء اللہ ماشاء اللہ. وقت ہے بریک جو ناظرین کچھ ہی دیر میں انشاءاللہ تاں سے ملاقات کرنا سی سلام رمضان میں. سلام رمضان، سلام رمضان. سلام رمضان سا گڈ ایک دفعہ بیہر تاں سبنی سامو حاضر ہوں. الحمدللہ اج 13 رمضان مبارک کئی ان جی افطار ٹرانسمیشن جے آخری مرحلات میں تائیں ماں داخل تھی چکا ہوں. جڑے ٹرانسمیشن سٹارٹ تھیندی ہے بلکہ اکثر یہ تھیندو ہے سیدہ مونا کاظمی صاحبہ، اکثر یہی ہوتا ہے نا کہ جب آپ روزہ رکھتے ہیں تو ایسا لگتا ہے کہ یہ تو مطلب اتنے گھنٹوں کا روزہ ہے، لیکن وہ کس طرح گزر جاتا ہے پتہ نہیں چلتا. اور پھر جب آخری لمحات آ رہے ہوتے ہیں وہی بڑے مشکل سے ہو جاتے ہیں، وہ بس انسان کہتا ہے کہ کسی طرح وہ گزر جائیں. آپ بڑا خوب اس وقت فرما رہی تھی کہ جب آپ دسترخوان پہ ہوتے ہیں اور پھر فرشتے جو ہیں وہ انتظار کرتے ہیں، اس طرح کا فرمان آپ فرما رہی تھی. وہیں کچھ ایک مجھے یاد آیا کہ جہاں پہ میں بڑا ہمارے جتنے بھی علماء کرام ہیں میں سب کو بڑا دل سے سنتی ہوں، اور جب رمضان ٹرانسمیشن کرنے کا موقع آتا ہے تو اور دل کرتا ہے کہ ان کو اور مزید سنا جائے. تو مولانا طارق جریم صاحب کو میں سن رہی تھی اور انہوں نے کہا کہ جب آپ اس وقت پہ ہوتے ہیں نا، جو آخری جو آدھا گھنٹہ پون گھنٹہ 1 گھنٹہ جو اکثر مشکل ترین لگ رہا ہوتا ہے آپ کو وقت، اس ٹائم پر جب آپ ہوتے ہیں اور آپ اللہ کی رضا کے لیے آپ نہیں کچھ کھا پی رہے ہوتے، یا پورا ٹائم آپ رمضان المبارک کے روزے کی حالت میں ہوتے اور آپ کو پتہ ہوتا ہے کہ آپ روزے میں آپ یہ نہیں کر سکتے، آپ روزے میں آپ ایسا نہیں کر سکتے، آپ روزے میں آپ ویسا نہیں کر سکتے، آپ برے الفاظ نہیں بول سکتے یا کچھ برا نہیں، کسی کو تکلیف نہیں دے سکتے. تو جب بھی ایسا ہوتا ہے تو اس عمل سے رب تعالیٰ کتنا خوش ہوتا ہے کہ دیکھیں، اور رب تعالیٰ فرماتا ہے کہ دیکھو میرا بندہ میری رضا کے لیے یہ نہیں کر رہا، میرا بندہ میری رضا کے لیے یہ اس طرح نہیں کر رہا. تو یہ کتنا خوبصورت عمل ہے جب آپ کسی کو دیکھتے ہیں اور آپ ایک انسان ہونے کی حیثیت سے کسی کو اگر اپنی مرضی کی چیز کرتے ہوئے دیکھتے ہیں، آپ کو کتنی خوشی ہوتی ہے کہ یہ بندہ میرے، دیکھیں میں نے ایسا بولا اس نے بالکل ویسا ہی کر دیا. اب یہ بات ہم رب کریم کی کر رہے ہیں، اس ذات کی کر رہے ہیں جو 70 ماؤں سے زیادہ پیار کرتا ہے، وہ کتنا خوش ہوتا ہوگا. یہ کبھی کبھی میں سوچتی ہوں تو بڑی دل میں ایک عجیب سی کیفیت ہوتی ہے جو طاری ہو جاتی ہے. اچھا جی، کیونکہ رمضان مبارک کا مہینہ ہے، دوسرے عشرے میں ہم اور آپ الحمدللہ شامل ہیں، اور میں اکثر اوقات ہمارے پاس جتنے عالم دین ہمارے پاس آتے ہیں تو میں ضرور پوچھنا چاہتی ہوں ان سے کہ مخصوص جو ہمارے پاس عشرے ہیں ان کے لیے کیا کوئی مخصوص دعائیں ہیں جو اس وقت ہمیں پڑھنی چاہیے، اس وقت ایسے عمل ہمیں کرنی چاہیے تاکہ جو مغفرت ہمارے لیے جس کے دروازے کھول دیے گئے ہیں ہم اس کو صحیح اپنا سکیں. نہ صرف مخصوص دعائیں بلکہ مخصوص اعمال بھی جو ہم انجام دیتے ہیں. ابھی آپ نے کہا نا ہم اپنے آپ کو روک رہے ہوتے ہیں، اسی لیے پروردگار نے فرمایا کہ شیطان قید ہو جاتا ہے، اس لیے کہ ہم شیطان کو اپنے اوپر حاوی نہیں ہونے دے رہے ہوتے. ہمیں ہوتا ہے کہ نہیں اتنے منٹس باقی ہیں ابھی، ہمیں جہاں ہم نے پورا دن نیک اعمال انجام دیے ہیں وہاں ہم 10-15 منٹ اور ویٹ کر سکتے ہیں. جب ہم بعض دفعہ ہم نے دیکھا ہے لوگوں کو غصہ بھی آ رہا ہوتا ہے تو اس کو درگزر کر رہے ہوتے ہیں صرف اسی وجہ سے کہ ایسا نہ ہو کہ غصہ ہمارے روزے پر جو ہے وہ حاوی ہو جائے، یا شیطان کا کام ہے غصہ کرنا. تو شیطان اس لیے کہا جاتا ہے کہ قید ہے. اس کو بہت لوگ جو ہیں وہ غلط وے میں لے جاتے ہیں کہ شیطان کیسے قید ہے، اس کو ہم نے قید کیا ہوا ہے کیونکہ ہم اپنے نفس کو بہت بلند کر رہے ہیں، اور اللہ ہمارے لیے پہلے ہے رمضان میں، اور اس کے بعد ہم کسی غلط چیز کو اپنے اوپر حاوی ہونے دیتے ہیں. اور دوسری بات جو آپ نے کی کون سے اعمال ہیں، تو دوسرا جو ہمارا یہ عشرہ ہے اس میں استغفر اللہ ربی واتوب الیہ، یہ ہمیں لازمی اس کا ورد کرنا ہے کیونکہ اس ورد سے جو ہے وہ ہمارے استغفار جو ہے وہ قبول ہوتی ہے. اس کو کہا گیا ہے کہ نارملی بھی ہم یہ ورد کرتے ہیں تو ہمارے رزق میں اضافہ ہو جاتا ہے. دیکھیں اللہ سے استغفار مانگتے ہیں تو ہمارا رزق میں اضافہ ہوتا ہے، ہمارے اعمال میں نیکیاں بڑھ جاتی ہیں، اللہ ہماری توبہ کو قبول کر رہا ہوتا ہے، اور یہ توبہ کی قبولیت کا عشرہ ہے. ان 10 دنوں میں جتنا استغفار پڑھیں. اب عمل کی میں نے بات کی تو عمل یہ ہے کہ ہم صلہ رحمی کریں، ایک دوسرے کی باتوں کو درگزر کر دیں. اگر کسی سے ناراض ہیں تو ان سے جا کر مل لیں. یہ بہت بہترین عمل
جو ہمیں اس عشرے کے لیے بتایا گیا، کیونکہ اس عمل سے بھی ہماری بہت برکتوں میں اضافہ ہو جاتا ہے. اور پروردگار عالم کے نزدیک پسندیدہ ترین عمل ہے کہ دو لڑے ہوئے انسان، جھگڑے ہوئے انسان آپس میں مل لیں. اور شیطان کا پسندیدہ ترین عمل یہ ہے کہ دو لوگ لڑ جائیں. وہ خوش ہوتا ہے شیطان کہ جب دو لوگ جو ہیں وہ آپس میں اختلاف کر رہے ہوتے ہیں اور ان کے دلوں میں بات آتی ہے، کدورت آتی ہے، تو وہاں شیطان خوش ہو رہا ہوتا ہے. لیکن رمضان کے مہینے میں جب ہم دیکھتے ہیں کہ آپس میں مل رہے ہیں، درگزر کر رہے ہیں، چھوڑ کے اپنے سارے اختلافات جا کر پہل کر رہے ہیں ملنے میں، تو یہ پروردگار عالم کے نزدیک پسندیدہ ترین عمل ہے. یہ وہ اعمال ہیں کہ ہمیں روایات میں ملتا ہے کہ فرشتوں کو پروردگار باقاعدہ نازل کرتا ہے جب ہم کوئی نیک عمل کر رہے ہوتے ہیں کہ جاؤ جا کر دیکھو میرا بندہ اشرف المخلوقات کیسے میری بات پر عمل کر رہا ہے. وہی آپ کی بات ہم کسی کو کچھ سکھائیں اور وہ عمل کرتے ہوئے نظر آئیں تو ہم بہت زیادہ خوش ہو رہے ہوتے ہیں. تو پروردگار عالم جو عالمین کا رب ہے وہ ہم سے تو زیادہ چاہتا ہی نہیں ہے. 70 ماہوں سے زیادہ چاہنے والا پروردگار عالم وہ کہتا ہے کہ تمہاری تو غلطیوں کو میں ویسے ہی درگزر کر دیتا ہوں. تو ہم جب یہاں پر مغفرت طلب کر رہے ہوتے ہیں، اللہ تو معاف کرنے والا ہے، لیکن ہمارا مغفرت طلب کرنا ہم اپنی غلطی کو مان رہے ہیں. بڑی بات یہ کہ ہم اپنے گناہ مان رہے ہیں کہ پروردگار ہم بہت گناہ گار ہیں. یہ ہمارے لیے بڑی چیز ہے. وہ انسان کبھی بھی مومن نہیں ہو سکتا جو بولے گناہ کرنے کے بعد نہیں یہ گناہ نہیں ہے. تو یہ تو آپ دائرہ اسلام سے بھی خارج ہو جاتے ہیں اگر آپ اپنے گناہوں پر خود سے پردہ ڈال دیں. ہمیں اپنا احتساب کرنا ہے، اور یہ احتساب ہمیں رمضان سکھا رہا ہے، اور اسی میں ہمیں پروردگار خوش ہو رہا ہوتا ہے جب ہم اپنے سارے گناہوں کو، یہاں تک اپنی قضا نمازیں بھی ہم دیکھ رہے ہوتے ہیں کہ کتنی قضا تھیں، کتنے روزے رمضان آنے سے پہلے لوگ اپنے قضا روزے مکمل کر رہے ہوتے ہیں کیونکہ اب ہمیں اپنے یہ فرض روزوں کو انجام دینا ہے. تو ہم اپنا احتساب کر رہے ہیں اور پروردگار تو بے شک معاف کرنے والا ہے. تو استغفار طلب کریں، صلہ رحمی کریں، بھوکوں کو کھانا کھلائیں. اور میں نے ہمیشہ یہ دیکھا کہ جو حرمت والے مہینے ہیں اور جو پروردگار عالم کے اہل بیت کے نام سے منسوب مہینے ہوتے ہیں اس میں رزق بہت زیادہ بڑھ جاتا ہے. ہم رمضان میں دیکھیں، ہم رجب میں دیکھیں، ہم شعبان میں دیکھیں، ہم محرم میں دیکھیں کتنا رزق بٹ رہا ہوتا ہے. یہ ویسے بھی رزق عطا کرنے والے حرمت کے مہینے، تو رمضان میں تو اللہ کی برکتیں بھی اس کے ساتھ شامل ہیں. بے شک ایسا ہی ہے. اچھا، یہ ٹرانسمیشن کیا گیا ودائیں دے بیا ساتھی ہیں جن سگت تشریف فرمائیں سگد ہنا صابری صاحبہ جن سا کے جوائن کیا ہوا ہے، گڈوگر عائشہ سومرو صاحبہ جن سا کے جوائن کیا ہوا ہے. ٹرانسمیشن جو ہن حصے میں گزارش کرنا چاہیں تھے ہنا صابری صاحبہ کی تو پنی خوبصورت آواز سیدہ ہما صاحبہ، اچھا جی انہوں کے گزارش کرنا چاہیں تھی تو ٹرانسمیشن جو ہے حصے میں پنی خوبصورت آواز رکھن. معذرت سا سیدہ ہما صاحبہ سے سکر ہے. نہیں ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ، نہیں ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ، فقط ہے آپ ہی کا ایک سہارا یا رسول اللہ. سراپا معصیت ہوں بار ہے، بے حد گناہوں کا سراپا معصیت ہوں بار ہے، بے حد گناہوں کا بچانا نار دوزخ سے خدا را یا رسول اللہ، ہمیں ہے آپ ہی کا ایک سہارا یا رسول اللہ. اور بروز حشر
اس کگے کی لاج رکھ لینا بروز حشر میری اس کگے کی لاج رکھ لینا تمہارا ہوں تمہارا ہوں تمہارا یا رسول اللہ تمہارا ہوں تمہارا ہوں تمہارا یا رسول اللہ ہمیں ہے ایک ہی تیرا سہارا یا رسول اللہ تڑپتا ہے میرا دل اور ترستی ہے میری آنکھیں تڑپتا ہے میرا دل اور ترستی ہے میری آنکھیں بلا لو اب مدینے میں خدا را یا رسول اللہ لگی ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ فقط ہے آپ ہی کا ایک سہارا یا رسول اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ ٹرانسمیشن کیا گیا بدھائیں دے کہ بے خوبصورت آواز سگت تشریف فرما ہے سگت عائشہ سمرو صاحبان جگہ تشریف فرما ہیں انہن کے گزارش کرنا چاہیں تھی تو پنی خوبصورت آواز سے ٹرانسمیشن میں رکھن بسم اللہ الرحمن الرحیم صلی اللہ علیہ یا رسول اللہ وسلم علیک یا حبیب اللہ اے رسول امین خاتم المرسلین اے رسول امین خاتم المرسلین تجھ سا کوئی نہیں تجھ سا کوئی نہیں ہے عقیدہ یہ اپنا باسد کو یقین تجھ سا کوئی نہیں تجھ سا کوئی نہیں اے رسول امین بزم کونین پہلے سجائی گئی پھر تیری ذات منظر پہ لائی گئی بزم کونین پہلے
सजाई गई, फिर तेरी ज़ात मंज़र पे लाई गई। सैयदुल अव्वलीन सैयदुल आखिरीन, सैयदुल अव्वलीन सैयदुल आखिरीन, तुझ सा कोई नहीं, तुझ सा कोई नहीं। ऐ रसूले अमीन, दस्ते कुदरत ने ऐसा बनाया तुझे, जुमला साफ से खुद सजाया तुझे। दस्ते कुदरत ने ऐसा बनाया तुझे, जुमला साफ से खुद सजाया तुझे। ऐ अज़ल के हसी, ऐ अबद के हसी, ऐ अज़ल के हसी, ऐ अबद के हसी, तुझ सा कोई नहीं, तुझ सा कोई नहीं। ऐ रसूले अमीन ख़ातमुल मुरसलीन, तुझ सा कोई नहीं, तुझ सा कोई नहीं। ऐ रसूले अमीन। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाल्लाह। ट्रांसमिशन में वक्त है ब्रेक जो तहाँ से मुलाकात के था कुछ ही देर में सलाम रमज़ान में। सलाम रमज़ान, सलाम रमज़ान। सलाम रमज़ान से एक दफ़ो भी है ता सभिनी जे साम्हूं हाज़िर आहियूं। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह ख़ूबसूरत ज़िक्र भी हली रहियो आहे। ज़िक्र सां गॾोगॾु गौर व फ़िक्र करण भी इलाही ज़रूरी आहे, बिकॉज़ खोड़ सारियूं अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जेके दीन इस्लाम में मौजूदु आहिनि, पर असां दीन खे रोज़नि ऐं नमाज़नि ताईं महदूद करे छॾियो आहे। असांखे दीन खे अमली तौर ते अपनाइण जे लाइ ॿिया दुनियावी खोड़ सारा अहिड़ा अमल आहिनि जेके करणा आहिनि जंहिंसां असां सही दीन खे अपनाए सघूं था ऐं अल्लाह ताला जी कुर्बत हासिल करे सघूं था। दीन हमारा, जब आपकी तरफ आऊँगी सैयदा मोना काज़मी साहिबा, कि दीन हमारा हमें सिर्फ़ अल्लाह की इबादत बरहक है, इसमें कोई शक नहीं है, वो तो फ़र्ज़ है, वो करनी है, लेकिन उसके साथ हुकूकुल्लाह के साथ हुकूकुल इबाद भी सिखाता है। और जहाँ हुकूकुल्लाह की बात होती है तो वहाँ तो ये कहा जाता है कि वो तो अल्लाह और इंसान का मामला है, और अल्लाह बार बार फरमाता है कि वो 70 माहों से ज़्यादा अपने बंदे को प्यार करता है, और वो मग़फ़िरत भी अता फरमाता है, वो माफ़ करने वाला भी है, वो इस्तग़फ़ार भी कबूल करता है। लेकिन जब हुकूकुल इबाद की बात आती है, वहाँ ज़ाहिर है वो तो इंसान ही है, इंसान ख़ता का घर है। इंसान को अगर किसी इंसान से तकलीफ़ होती है तो बड़ा मुश्किल देखा जाता है कि वो दिल से माफ़ कर दे, लफ्ज़ी माना में शायद कर भी दे, लेकिन वो तकलीफ़ उसको बार बार याद भी होती है, वो बार बार याद भी दिलाता है, जब मौका आता है तो वो जताता भी है। ज़रा इस हवाले से बता दीजिए। बिल्कुल, आपने एक बात की कि दीन सिर्फ वाजिबात नहीं है, ये तो वाजिबात हैं हमारे, जो हम नमाज रोज़े हम अदा कर रहे हैं। यहाँ तक कि कहा गया कि अगर हम मोमिन को मुस्कुराकर देख लेते हैं तो ये भी इबादत है। बेशक, तो इबादत में बहुत सारी चीज़ें शामिल हैं। हुकूकुल इबाद की आपने बात की, तो इंसान तो माफ़ भी नहीं करता जबकि अल्लाह माफ़ फरमा देता है। और हुकूकुल इबाद की जहाँ तक बात है, वहाँ यहाँ तक सवाल है कि अगर तुम्हारा पड़ोसी भूखा सो जाए, और आज अगर हम अपने सोसाइटी सिस्टम में अगर देखें तो हमें पता ही नहीं होता कि बराबर वाले घर में रहता कौन है। हमें इतना एक दूसरे से मेल जोल बढ़ाना है कि एक दूसरे की प्रॉब्लम्स हमें पता होनी चाहिए। हुकूकुल इबाद में हमसाए भी हैं,
رشتہ دار بھی ہیں. بعض دفعہ ہم نے یہ چیز بہت دیکھی کہ لوگ دوسروں کی تو امداد کر رہے ہوتے ہیں لیکن آپ کے اپنے رشتہ داروں میں رمضان میں ہم نے دیکھا راشن بٹ رہے ہیں, سب کچھ ہے, ہم غیروں میں تو بانٹ رہے ہوتے ہیں کہ تھوڑا سا ہمارا نام ہو جائے, لیکن ہم رشتہ داروں میں اپنے نہیں دیکھتے کہ ہمارے رشتہ داروں میں تو کوئی بھوکا نہیں ہے, ہمارے اطراف میں تو کوئی ایسا نہیں ہے جس کو ضرورت ہے, جو ہمارے قریبی جن سے رشتہ ہو, کیونکہ یہ حقوق العباد ہے جو ہم پہلے اپنے اطراف میں دیکھتے ہیں, پڑوس میں, رشتہ داریوں میں, ان سب میں ہمیں دیکھنا ہے. تو معذرت کے ساتھ آپ کی بات کو انٹرپٹ کر رہی ہوں کیونکہ آپ نے بات بڑی امپورٹنٹ کی ہے اور اس کا صحیح طریقہ میں چاہتی ہوں کہ میں بھی جان سکوں, ہمارے جتنے ناظرین دیکھ رہے ہیں وہ بھی جان سکے. جب آپ نے یہ راشن ایک ایگزامپل ہے نا, ایسے بہت ساری چیزیں, زکوٰۃ ہے, ڈفرینٹ چیزیں, بہت ساری چیزیں جو ہمیں صحیح جگہ پہنچانی ہو, خیرات ہے, ہم صحیح جگہ ہمیں پہنچانی ہوتی ہے. تو مجھے بتائیں صحیح طریقہ کیا ہے کہ جب آپ نے کچھ دینا ہے, اب آپ کے اڑوس پڑوس میں بھی لوگ ہیں, آپ کے گھر میں بھی, آپ کے گھر میں ملازم بھی ہوتے ہیں, آپ کے اپنے سگے بھائی بہن بھی ہوتے ہیں, پھر رشتہ دار بھی ہوتے ہیں, صحیح طریقہ کیا ہے تقسیم کرنے کا؟ تقسیم کرنے کا صحیح طریقہ ہمیں پتہ چل جاتا ہے کہ کون مستحق ہیں. جیسے اگر ہم دیکھیں تو سادات میں کیونکہ صدقہ خیرات نہیں لیا جاتا تو وہاں کے اپنے الگ ہیں کہ خمس کے, اور ویسے بھی راشن جو دیا جاتا ہے وہ صدقے کے اس میں نہیں ہوتا. باقی نارمل لوگوں کو بھی ہمیں سفید پوش لوگ نظر آتے ہیں. اگر ہم دیکھنے پہ آئیں تو جو سفید پوش لوگ ہیں, سفید پوش کون ہیں؟ جو ہر جگہ ہاتھ نہیں پھیلا رہے ہوتے. بہت ساری فیملیز ایسی ہیں. بعض دفعہ اگر میں کہوں معذرت کے ساتھ راشن بٹ رہا ہوتا ہے لیکن پکچرز کلک کی جا رہی ہوتی ہیں. بہت سارے لوگ ایسے ہیں جو ہمیں بھی کال کر کے بول رہے ہوتے ہیں کہ ہم اس لیے وہاں نہیں جا سکتے کیونکہ وہ پہلے پکچر لیتے ہیں اور پھر تشہیر ہوتی ہے, اور پھر ہمارا جو ہے جو ایک سفید پوشی ہے کہ پتہ نہ چلے کسی کو کہ ہم کتنی تنگ دستی میں ہیں. تو یہ لوگ مستحق ہیں اور یہ ہمارا دیکھنا فرض ہے. تعلیمات اہل بیت علیہم السلام ہمیں یہ سکھاتی ہیں کہ اگر ہم دیکھیں تو مولا علی بن ابی طالب علیہ السلام, امام حسن علیہ السلام, سید سجاد علیہ السلام یہ باقاعدہ جا کر دیکھا کرتے تھے اور پھر راشن اپنے کندھوں پہ ڈال کے یہ وہاں پہنچایا کرتے تھے. اور یہ طریقہ ہمیں اپنانے کی ضرورت ہے. آج ہم اپنے اطراف میں نہیں دیکھتے, ہم دیکھتے ہیں جہاں ہماری بڑائی ہو رہی ہوتی ہے ہم وہاں پہ کام کر رہے ہوتے ہیں, جبکہ ہمیں دیکھنے کی ضرورت ہے اپنے اطراف میں. بہت سارے لوگ ایسے ہیں جو مستحق ہیں, بہت سارے لوگ ایسے جن تک نہیں پہنچتی ہیں بیسک چیزیں, یعنی کہ رہنے کو گھر نہیں ہے, اگر وہ مل جائے تو پہننے کو کپڑے نہیں ہیں, راشن ہے, یہ بیسک نیڈ ہے انسان کی. یہ بیسک نیڈس کو ہمیں دیکھنا ہے اور پورا کرنا ہے. صحیح. اور یہ آپ نے بڑی ایک امپورٹنٹ چیز آپ نے اجاگر کی ہے ابھی اس ٹرانسمیشن میں کہ ہم دکھانے کے لیے وہ ایک آج کی دنیا میں شہر کراچی میں رہتے ہوئے اگر میں اپنی نظر گھماؤں تو شہر کراچی میں تو الحمدللہ اس پہ میں فخر سے کہہ رہی ہوں کہ کوئی بھوکا نہیں سو سکتا. ہمارے پاس ماشاءاللہ اتنی این جی اوز ہیں جو کام کر رہی ہیں, اللہ تعالیٰ اور برکت ڈالے, کوئی بھوکا نہیں سو سکتا. لیکن دین صرف شہر کراچی تک تو اللہ معاف کرے لیکن وہ محدود نہیں ہے. آپ کے اوپر رسپانسبلٹی تو ہر اس انسان کی ہے جہاں تک آپ پہنچ سکتے ہیں اور آپ نہیں پہنچے. ہم پہنچ تو سکتے ہیں نا, انسان پہنچ سکتا ہے, آپ کی بڑی بڑی آرگنائزیشنز چل رہی ہیں سب کچھ, لیکن آپ پہنچ سکتے ہیں لیکن آپ جاتے نہیں ہیں. کیوں؟ کیونکہ کمرشل تو شہر کراچی سے ہی ملنا ہے, وہ پھر گاؤں دیہات سے تو ملنا نہیں ہے. جو وائرل چیزیں ہونی ہیں وہ شہر کراچی سے ہونی ہیں. تو یہ بڑا ضروری ہے اس ٹائم پر اس چیز پہ کام کرنا. پلس ایک بار میں نے سنا اور وہ طریقہ مجھے بڑا خوبصورت لگا اور جو میں آپ کے سامنے بھی پیش کرنا چاہتی ہوں, اپنے ناظرین کے سامنے بھی پیش کرنا چاہتی ہوں کہ جب ہم ہیں, دیکھیں ہم جو پاکستان میں رہنے والے لوگ ہیں وہ کہیں نہ کہیں پاکستان کی جڑوں سے ہم کنیکٹ ہوئے ہوئے ہیں. پاکستان کی جڑیں کون سی ہیں؟ گاؤں دیہات, کہیں نہ کہیں ہم کنیکٹ ہوئے ہوئے ہیں. ایسا نہیں ہے کہ ہم ایک دم ہی شہر جو ہے وہ قائم ہو گئے, ظاہر ہے آہستہ آہستہ موو ہے. تو 99% جو لوگ ہیں وہ کہیں نہ کہیں کنیکٹ ہوئے ہوئے ہیں. آپ اگر اپنی ہی اس کنیکشن کی خیر و خبر لے لینا, آپ نہ جائیں این جی اوز کی طرف, آپ چھوڑ دیں حکومت کو, آپ اپنے کنیکشن کی خیر و خبر لے لیں تو کوئی بندہ مستحق نہیں رہے گا. اور پھر وہ طریقہ کرنے کا, وہ طریقہ بھی بڑا میٹر کرتا ہے کہ ہم نے دسترخوان بچھائے, بے شک ثواب ہے, بھوکے کو کھانا کھلانا بے شک ثواب ہے, لیکن وہ کتنا بڑا ثواب ہے کہ آپ اس کو اپنے پیروں پہ کھڑا کر دیں کہ اگلا جب رمضان ہے وہ کسی اور بھوکے کو کھانا کھلا رہا ہو. تو یہ عمل جو آپ بھی بہت خوبصورتی سے بتا رہی ہیں کہ یہ عمل ہمیں پتہ تو ہے ہمیں کرنا ہے, لیکن اس کا صحیح طریقہ دیکھنا, اس کو صحیح طریقہ سیکھنا بڑا ضروری ہے. ایک اور چیز جو انشاءاللہ کیونکہ ہم اختتام کی طرف جا رہے ہیں تو انشاءاللہ وقت افطار بھی ہم انشاءاللہ ساتھ ہی کریں گے, تو اس طرف ہم جا رہے ہیں. اور پھر ظاہر ہے ابھی
تقریباً آدھا رمضان المبارک کا مہینہ گزر چکا ہے، آدھا رمضان المبارک کا مہینہ اور ہے. کون سی ایسی چیز آپ نے دیکھی ہے جو آپ سمجھتی ہیں کہ اس وقت اس پہ غور و فکر کرنے کی ضرورت ہے؟ اور اس وقت کیونکہ ظاہر ہے نہ صرف ہمارے پاس، نہ صرف کراچی پاکستان کی بات کی جائے، پوری دنیا میں ہی اس وقت بہت گہما گہمی کا ماحول اس وقت ہے اور بہت سارے ہمارے بہن بھائی مشکل میں ہیں. تو کون سی ایسی دعائیں آپ سمجھتی ہیں کہ اس وقت ہمیں کرنی چاہیے، یا کون سے ایسے عمل ہمیں اس وقت کرنے چاہیے تاکہ ہم ان تمام چیزوں سے بچ سکیں، اور ایک جو دین ہمیں پرسکون کا، دین ہمیں پیس کا، امن کا ایک جو درس دیتا ہے اس پہ ہم جا سکیں؟ بالکل. جب ہم دیکھ رہے ہیں ہم تھرڈ ورلڈ وار کے قریب جا رہے ہیں، اب جیسے کہ پیشن گوئیاں موجود ہیں اسلام کی پہلے سے ہی کہ ایک تیسری جنگ عظیم ہوگی اور اس میں حالات جو ہیں وہ بہت زیادہ برے ہو جائیں گے. یہاں تک کہ امام سید سجاد علیہ السلام کے اقوال ہیں کہ آخری زمانہ وہ آئے گا کہ جب جنگ و جدل کے بعد آبادی 1/3 رہ جائے گی. اور جب سوال کیا گیا کہ مولا کیا پہلے بھی کبھی ایسا ہوا کہ 1/3 آبادی رہ گئی ہو، تو آپ نے فرمایا جب طوفان نوح آیا تھا، جو حضرت نوح کی کشتی میں سوار تھے وہ 1/3 لوگ تھے، اور اس وقت وہی 1/3 بچ گئے تھے اور باقی ساری کائنات جو ہے وہ ختم ہو گئی تھی. اور اس کے بعد جو ہے وہ امام کا ظہور ہے اور اس کے بعد قیامت ہے. تو اس وقت ایک ہونے کی ضرورت ہے. اس وقت مسلمان کافر بھی نہیں، اس انسانیت کی ضرورت ہے. جیسے ہم نے فلسطین کی بات آتی ہے تو فلسطین میں ہم نے دیکھا چھوٹے چھوٹے بچے، اور یہاں تک کہ ہم ایون دیکھ نہیں پا رہے تھے کہ ہم وہ ویڈیوز دیکھیں، ہم وہ پکچرز دیکھیں. ہمارا دین تو ہمیں انسانیت سکھا رہا ہے. ہم اگر اپنی انما الاعمال بالنیات، اگر ہم اپنی نیتوں کو اچھا کر لیں. آج ہم کیونکہ دین سے تھوڑے سے دور ہو گئے تو ہماری نیتیں یہی ہو گئی ہیں، خالص نیت نہیں ہے. ہم یہ چاہتے ہیں کہ سامنے والے کو پتہ چلے اور پھر ہماری تھوڑی سی جو ہے وہ بڑائی ہو جائے، لوگ ہمیں جاننے لگیں، ہم مشہور ہو جائیں. لیکن یہاں پر بات یہ ہے کہ مولا فرماتے ہیں کہ اگر تم اللہ کی راہ میں 1 روپیہ بھی عطا کرتے ہو تو پروردگار عالم اس کے عوض تمہیں بہت ساری چیزیں عطا کرتا ہے. تو اسلام تو ہمیں یہ سکھا رہا ہے کہ اگر ہم تھوڑی سی چیزیں بھی دے رہے ہیں تو پروردگار اس کا جو صلہ ہمیں دے رہا ہے وہ دنیاوی طور پہ بھی ہے اور دینی طور پہ بھی. بے شک بے شک بے شک ایسا ہے ماشاء اللہ. اچھا جی، ٹرانسمیشن کے اگیاں ودھائیں دے آئیں ظاہرہ وقت افطار جو وقت ہے وہ کافی قریب اچی چکا ہے. وڈی مہربانی تانجی سگر ہوجن جلا اساں نعت خوان جی وڈی مہربانی ان کھا پہریں جے نعت خواہ سگد موجود ہیں انہن سبن جی وڈی مہربانی تاجی تہاں جی وڈی مہربانی اساں سگد ہر روز ٹرانسمیشن میں اساں جو ساتھ ڈیئن جی گڈو گڈ کرشی جامع شیری جیکو لائف لائٹ ریفریشنگ ہے. کرشی جامع شیری رونق رمضان جو رونقوں ودھائے رہو ہے. 100% پیور ارکیات سا ٹھہلا ہے جو الائچی ऐं गुलाब फ्लेवर पंहिंजी सहरो इफ़्तार में इस्तेमालु कयो. जेकॾहिं तव्हां चाहियो था त तव्हांजी सहरो इफ़्तार जी ख़ुशियूं उहे ई ख़ालिस हुजनि जीअं करशी जामे शीरी आहे. इंशाअल्लाह कुझु ई देरि में करशी जामे शीरी जे दस्तरख़ान ते इंशाअल्लाह तव्हां सां थींदी मुलाक़ात. आख़िर में मुंहिंजो ॿ भेनरूं सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि, सैदा हुमा साहिबा, आयशा सूमरो साहिबा तशरीफ़ फरमा आहिनि. उन्हनि खे हिकु दफ़ो ॿीहर गुज़ारिश करणु चाहींदा आहिनि त पंहिंजी ख़ूबसूरत आवाज़ में ट्रांसमिशन जे इख़्तिताम में दुआया कलाम इंशाअल्लाह पाण रखंदियूं. मुलाक़ात कंदासीं तव्हां सां कुझु ई देरि में करशी जामे शीरी जे दस्तरख़ान ते. ऐं इंशाअल्लाह उन खां पोइ तव्हां सां थींदी सुभाणे मुलाक़ात. सलाम रमज़ान में. बिस्मिल्लाह रहमान रहीम. सब्ज़ गुंबद वाले मंजूर दुआ करना जब वक्त नज़ा आए आका दीदार अता करना. ऐ सब्ज़ गुंबद वाले मंजूर दुआ करना जब वक्त नज़ा आए आका दीदार अता करना. मैं कब्र अंधेरी में घबराऊंगा जब तन्हा इमदाद मेरी करने आ जाना रसूल अल्लाह. रोशन मेरी तुर्बत को ले
جب وقت نزا آئے آقا دیدار عطا کرنا، جب وقت نزا آئے آقا دیدار عطا کرنا. सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिम टीवी HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो.